केसर कटोरी, ओ केसर कटोरी, केसर कटोरी। हत्थ मेरे बिच केसर कटोरी, ओ केसर कटोरी, केसर कटोरी। आ के तिलक लगा श्यामा, राता हो गया चाननिया। आ के तिलक लगा श्यामा, राता हो गया चाननिया। मेरे बिच माखन मिश्री, माखन मिश्री, माखन मिश्री। हत्थ मेरे बिच माखन मिश्री, ओ माखन मिश्री, माखन मिश्री। आ के भोग लगा श्यामा, राता हो गया चाननिया। आ के भोग लगा श्यामा, राता हो गया चाननिया। राता हो गया चाननिया, राता हो गया चाननिया, राता हो गया चाननिया, राता हो गया चाननिया। इक बारी दर्श दिखा श्यामा, राता हो गया चाननिया। साडी गली वल आ श्यामा, राता हो गया चाननिया, राता हो गया चाननिया, राता हो गया चाननिया। बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल की जय। सतगुरुदेव भगवान की। हरि ओम नारायण, नारायण, हरि ओम नारायण, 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 नारायण। हरि ओम नारायण। हरि ओम। बोलिए श्री सद्गुरुदेव भगवान की जय, श्रीमद् भागवत महापुराण की जय। मैं तुर जाना माए, मैं तुर जाना माए, हारां वाले दे नाल। मैं तुर जाना माए, आले वाले दे नाल। मैं तुर जाना माए, हारां वाले दे नाल। मैं तुर जाना माए, आले वाले दे नाल। श्री राधे। नी सुन मेरी माए, उठी कलेजे पीड़। ए कोई वैद मंगा दे हारां वाला मेरा श्याम, कोई वैद मंगा दे आले वाला मेरा श्याम। मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल। नी सुन मेरी माए, श्याम बनाई लै अपना। नी सुन मेरी माए, श्याम बनाई लै अपना। नी ओ तार दिंदे कुल ते दोनों जहान, नी ओ तार दिंदे कुल ते दोनों जहान। मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल, मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल। श्री राधे। नी सुन मेरी धीए, बाबल तेरा अनजान। नी सुन मेरी धीए, बाबल तेरा अनजान। ए जो कोई वैद न जाने हारां वाला तेरा श्याम, जो कोई वैद न जाने हारां वाला तेरा श्याम। मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल। नी सुन मेरी माए, यमुना दे कंढे गौआ चारे। नी सुन मेरी माए, यमुना दे कंढे गौआ चारे। ओइयो नबज पछाने राधा वाला मेरा श्याम, ओइयो नबज पछाने राधा वाला मेरा श्याम। मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल, मैं तुर जाना माए आले वाले दे नाल। हरि बोल श्री राधे। नी सुन मेरी माए, मंदड़े बोल ना बोल। नी सुन मेरी माए, मंदड़े बोल ना बोल। नी ओ तार दिंदे कुल ते दोनों जहान, नी ओ तार दिंदे कुल ते दोनों जहान। मैं तुर जाना माए हारां वाले दे नाल, मैं तुर जाना माए आले वाले दे नाल। जाना माए, हाड़ां वाले दे नाल मैं तुर जाना माए, हाड़ां वाले दे नाल मैं तुर जाना माए, हाड़ां वाले दे नाल। बोले शंकर भगवान की जय। हरि ओम नारायण। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति, पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु, गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ओम वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की जय। उमापति महादेव की जय। गौरी गणेश भगवान की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। जयकारा शेरां वाली दा सांचे दरबार की जय। जयकारा मां बाला सुंदरी दा, बोल सांचे दरबार की जय। जदों याद हाड़ां वाले तेरी आई, अखियां चों रोना पै गया। ओ भैड़ी मौत कोलों प्यार दी जुदाई, अखियां चों रोना पै गया। ओ जदों याद हाड़ां वाले तेरी आई, अखियां चों रोना पै गया। भैड़ी मौत कोलों प्यार दी जुदाई, अखियां चों रोना सताए, रोंदियां न अक्खां तरसदियां आई। रोंदियां न अक्खां तरसदियां आई। रोंदियां न अक्खां तरसदियां आई। यार तेरे ने साडे दिल नूं सताए, रोंदियां न अक्खां तरसदियां आई। रोंदियां न अक्खां तरसदियां आई। सानूं भुल जान वालेआ वे, असां बैठे आस लगाई। सानूं भुल जान वालेआ वे, असां बैठे आस लगाई। अखियां च रोना पै गया। ओ जदों याद हारां वाले तेरी आई। अखियां च रोना पै गया। पैड़ी मौत भुल प्यार दी जुदाई। अखियां च रोना पै गया। जय हो। हर दम दिल मेरा रोंदा ऐ सरकार, रब दी जुदाई कोलों मैं भी नहीं मरदा। रब दी जुदाई कोलों मैं भी नहीं मरदा। ओ रब दी जुदाई कोलों मैं भी नहीं मरदा। हर दम दिल मेरा रोंदा ऐ सरकार, रब दी जुदाई कोलों मैं भी नहीं मरदा। रब दी जुदाई कोलों मैं भी नहीं मरदा। सानूं भुल जान वालेआ वे, डाढी अग तूं विछोड़े वाली लाई। सानूं भुल जान वालेआ वे, डाढी अग तूं विछोड़े वाली लाई। अखियां च रोना पै गया। ओ जदों याद हारां वाले तेरी आई। अखियां च रोना पै गया। ओ पैड़ी मौत कोल प्यार दी जुदाई। अखियां च रोना पै गया। जय हो। नाल प्यार पा के, तेरे हत्थों फड़ी। ਸਾਡੇ ਨਾਲ ਪਿਆਰ ਪਾ ਕੇ, तेरे हत्थों फड़ी। ਸਾਡੇ ਨਾਲ ਪਿਆਰ ਪਾ ਕੇ, तेरे हत्थों फड़ी। ਸਾਨੂੰ ਭੁੱਲ ਜਾਣ ਵਾਲਿਆ ਵੇ, ਅਸਾਂ ਬੈਠੇ ਆਸ ਲਗਾਈ। ਸਾਨੂੰ ਭੁੱਲ ਜਾਣ ਵਾਲਿਆ ਵੇ, ਅਸਾਂ ਬੈਠੇ ਆਸ ਲਗਾਈ। ਅੱਖੀਆਂ ਚ ਰੋਣਾ ਪੈ ਗਿਆ, ਜਦੋਂ ਯਾਦ ਹਾਰ ਵਾਲੇ ਤੇਰੀ ਆਈ। ਅੱਖੀਆਂ ਚ ਰੋਣਾ ਪੈ ਗਿਆ। ਓ ਭੈੜੀ ਮੌਤ ਕੋਲ ਪਿਆਰ ਦੀ ਜੁਦਾਈ। ਅੱਖੀਆਂ ਚ ਰੋਣਾ ਪੈ ਗਿਆ। बोलो शंकर भगवान की जय। उमापति महादेव की जय। तो धर्म के बंधुओं, 88,000 ऋषि मुनियों के बीच माँ गंगा की पवित्र वेदी पर बैठे शुकदेव भगवान राजा परीक्षित को कहते कि राजन, जो लोग श्रीमद् भागवत महापुराण की कथा को सुनते हैं, वो इस भव सागर से पार हो जाते हैं। प्रहलाद ने अपने गुरु नारद गी पुच्छेआ कि गुरुदेव, परमात्मा गी पाने दा सब सरल तरीका केह् ऐ, सौखा तरीका केह् ऐ? रब गी कि'यां पाया जाए? तो देव ऋषि नारद ने आख्या, बेटा, परमात्मा गी पाने लेई भक्ति चाहिदी। भक्ति, भगवान आखदे, मेरा इक गै रिश्ता ऐ जीव कन्नै, सिर्फ भक्ति। तो प्रहलाद ने पुच्छेआ, गुरु जी, भक्ति केह् होंदी? भक्ति कुसी आखदे? जद भगवान दा रिश्ता गै भक्ति दा ऐ, तो फिर भक्ति केह् होंदी? तो बड़ा सुंदर नारद ने दस्सेआ कि बेटा, नौ प्रकार दी भक्ति, नौ किस्म दी भक्ति होंदी। उ'नें नवें विचों कोई इक भी तरीका अपनाई लै, बड़ा इक्को बड़ा। नौ रस्ते ने भगवान दे घर जाने वास्ते। उ'नें नवें चों कोई इक रस्ता फड़ी लै, ओह् मेरे सिवा पुज्जी जंदा। भागवत दे अनुसार ओह् केह्ड़े रस्ते? श्रवणं कीर्तनं विष्णु स्मरणं पाद सेवनं। अर्चनं वंदनं दास्य सख्य आत्म निवेदनं। एह् भागवत दियां नौ प्रकार दियां। तो रमायण च बी इ'यै दस्सी। रमायण च बी जिसलै भगवान श्री राम भिल्लनी दे घर गे, तो भगवान भिल्लनी गी केह् आखा दे? कहै रघुपति सुनि बावनी बाता, मान्यो एक भगति कर नाता। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। केह् आखा दे? कहै रघुपति सुनि बावनी बाता। कि हे सबरी, हे बावनी, मेरा उ'ऐ रिश्तेदार ऐ जिस कोल भक्ति। मान्यो एक भगति कर नाता। एह् राम जी आखदा, मी ना कुसा दे चवारे दिखदा, मी ना कुसा दी सुंदरता दिखदा, मी ना कुसा दी अमीरी दिखदा, मी दिक्खना कि भक्ति कोह्दे कोल ऐ। मेरा रिश्ता गै भक्ति ऐ। मान्यो एक भगति कर नाता। जद भगवान आखा दे न कि मेरा उ'ऐ रिश्तेदार ऐ जिस कोल भक्ति ऐ, ते फिर असें ते ओह् रस्ता फड़ना चाहिदा जेह्ड़ा भगवान आखा दे। असें केह् लोड़ ऐ भड़कियै? असें केह् लोड़ ऐ उद्धर उद्धर खज्जल होइयै? ते अग्गूं सबरी केह् आखदी, प्रभु, कि भक्ति केह् होंदी? जि'यां प्रहलाद पुच्छा दा ना नारद गी भागवत च, इ'यां सबरी बी पुच्छा दी कि प्रभु, भक्ति केह् होंदी? मिगी ते पता ही नहीं ऐ भक्ति केह् होंदी, अनपढ़ स्त्री आं मैं, अधम ते अधम, अधम अति नारी। प्रभु, नीच मैं, अधम, मी केह् जाना भक्ति केह् होंदी? ते भगवान ने फिर केह् आखेआ? पैह्ला डंडा मेरे घरा गी जाना, पैह्ला रस्ता। प्रथम भगति कर संतन संगा, दूसरे रति मम कथा प्रसंगा। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। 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 दिक्खो, परमात्मा इन्नी लाग्गे ऐ इंसान दे, इन्नी लाग्गे ऐ परमात्मा। जे परमात्मा नहीं थुआड़े अंदर होवे, ते तुस दिक्खो भी नहीं। ओह्दे हुक्म बगैरा कोई दिक्खी नहीं सकदा। एह् अक्खां थोड़े दिक्खा दियां। जे अक्खां दिखदियां ते डैड बाडी कन्नै अक्खां लग्गी दियां होंदियां, ओह् क्यों दिखदियां? तुस विचार करो। जे अक्खां दिखदियां होन ते डैड बाडी दे कन्नै अक्खां होंदियां, ओह् क्यों नहीं दिखदियां? इसदा मतलब अक्खां नहीं दिक्खा दियां, अक्खें दे पिच्छे जेह्ड़ा दिक्खा दा ऐ, ओह् तूं आ। कितनी नेड़े आ। कन्न नहीं सुना दे ऐ, जे कन्न सुनदे ते मरे दे बंदे कन्नै कन्न लग्गे दे होंदे। सुनदे ऐ। जेह्ड़ा अक्खें राहें दिक्खा दा, उ'ऐ कन्नै राहें सुना दा। दिक्खने आह्ला कोई होर निं ते सुनने आह्ला कोई होर निं। जेह्ड़ा अक्खें राहें दिक्खा दा, ओह् कन्नै राहें सुना दा। जेह्ड़ा कन्नै राहें सुना दा, उ'ऐ जीभा राहें बोला दा। महाराज जी, जिस दिन उन्न अपनी जोत इस शरीर चों खिच्ची लैनी ऐ, उस दिन एह् शरीर मिट्टी होई जाना। इस शरीर दा बी इन्ना चिर मुल्ल ऐ जिन्ना चिर बिच राम ऐ। जिस दिन राम ने अपनी जोत इस शरीर च खिच्ची लैनी, जिन्ना मर्जी सोहना शरीर होग, लोकें इक रात नहीं रक्खना उसी। जिन्ना मर्जी करोड़पति बंदा होग, लोक उसी इक रात नहीं रखदे। इसदा मतलब ऐ, इस शरीर दा बी मुल्ल इन्ना चिर ऐ जिन्ना चिर बिच राम। तुलसीदास आखदे, सिया राम में सब जग जानो, ते करहूँ प्रणाम जोर जुग पानो। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। तुलसीदास गी हर कुसा बिच राम लब्भा। एकनाथ गी गधे बिच भी शिव लब्भा दे। संत नामदेव गी कुत्ते बिच भी कृष्ण लब्भा। प्रहलाद गी कीड़ी बिच भी राम लब्भा। बस जिसले बंदे दी दृष्टि सम होई जाए, समदर्शी, तो मैं सना दा हा कि एह् शरीर परमात्मा ने अपने रौह्ने वास्ते इक कोठा बनाए दा, इसी मंदर आखी लैओ, गुरुद्वारा आखी लैओ। एह्दे बिच कु'न रवा दा? रब रवा दा। संत लोक, योगी लोक, महापुरुष लोक इस शरीर दे बिच गै अपने रब गी पाई लैंदे। ओह् अपने शरीर बिचों गै इसी तुप्पी लैंदे। बस उं'दा भड़कना खत्म होई गेआ। जिन्न अपने आप गी पाई लिया, उन्नै रब पाई लिया। इ'यै चीज ते विधाता ब्रह्मा ने सब तो पैह्ले सोची कि मैं कौन आं, मैं कुत्थों आया, मेरा असली घर केह्ड़ा ऐ? पैह्ले मैं उसी तुप्पां जिन्न मिगी बनाए दा। साढ़ा सारें दा गै पैह्ले धर्म केह् ऐ कि उसी तुप्पना जिन्न सानू भेजे दा ऐ संसार च। जिन्न ओह् पाई लिया, उन्नै सब कुछ पाई लिया। जिन्न रब नहीं पाया, उन्नै जिंदगी च कुछ भी नहीं पाया। जिन्न भजन कीता, उन्नै सब कुछ करी लिया। जिन्न जिंदगी च भजन नहीं कीता, उन्नै दुनिया च कुछ भी नहीं कीता। महाराज जी, जिस बंदे ने अपने जीवन विच अच्छे कर्म कीते दे ने, परमात्मा दा भजन कीते दा ऐ, उस बंदे गी मरने दा कोई डर नहीं है। पैह्ली कि उन्नै त्यारी कर लेनी। संत कबीर आखदे, "जिस मरने से जग डरे, मेरे मन आनंद, कब मरूं ते कब पाऊं पूरन परम आनंद।" मरने कोलों कु'न डरदा? जिन्न पाप कीते दे, ओह् मरने कोलों डरदे। क्योंकि उसी पता ऐ कि मेरी त्यारी ऐ। जे मनुक्ख जीवन मिलेआ इंसान गी, ते उन्नै केह् करना चाहिदा कि अच्छा बीऽ पाना चाहिदा, क्योंकि बीऽ पाना एह्दे अस अच्छे कर्में दा बीऽ सुट्टना चाहिदा। अच्छे कर्म इंसान गी सुखी करी ओड़दे। दुख कुसलै मिलदे असेंगी? जिसलै साढ़ा कोई भैड़ा कर्म सानू अग्गें आंदा, ओह् दुख दिंदा सानू। परमात्मा कुसै गी दुख नहीं देआ दा, ना सुख देआ दा। परमात्मा ते साक्षी ऐ, दुख और सुख साढ़े अपने अच्छे बुरे कर्म दे। शरीर सड़ियै सुआह होई जंदा, पर कर्म अग्गी च बी नहीं सड़दा, ओह् कन्नै चली जंदा जीवात्मा। आखदे, पाप कन्नै बंदा नरक जंदा, पुन्न कन्नै बंदा स्वर्ग जंदा, पर जेह्ड़ा परमात्मा दा भजन करदा, ओह्दे पाप बी सड़ी जंदे ते पुन्न बी सड़ी जंदे, ओह् मुक्त होई जंदा। ओह् मुक्त होई जंदा। निष्काम कर्म करने आह्ले दा कर्म खत्म होई जंदा, उसी रब दी प्राप्ति होई, ईश्वर दी प्राप्ति। क्योंकि एह् मनुक्ख जन्म इंसान गी उसलै मिलदा ऐ जिसलै 84 लक्ख योनियें च जन्म लेई लेई, लेई लेई आत्मा थक्की जंदी। फिर एह् रोंदी करलांदी, एह्दे रोने करलाने दी आवाज परमात्मा दे घर जंदी। फिर ओह् परम पिता परमात्मा तरस करियै ते इसी इक बार दिंदा, ओह् जेह्ड़ी सानू सारें गी लब्भी दी। मैं नहीं आखा दा, तुलसीदास ने आखेआ। बड़े भाग मनुष तन पावा, ते सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। साधन धाम मोक्ष कर द्वारा, ते पाही न जे परलोक सुधारा। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। केह् आखा दे कि इंसान बड़ी मुश्कलें, बड़े उच्चे भागें कन्नै तुगी एह् मनुक्ख जन्म मिले। बड़े भाग मनुष्य तन पावा। सुर दुर्लभ सब ग्रंथ गावा। सुर मैंने देवता। इस मनुक्खे जन्म गी देवी देवता भी तरसा दे न, उ'नेंगी भी नहीं लब्भा दा। तुलसीदास आखा दा। ते कुसै ने तुलसीदास गी पुच्छेआ, "यार, इक गल्ल दस्स, देवता ते स्वर्ग बिच रौंह्दे, स्वर्ग बिच ना मृत्यु, ना रोग, सुख गै सुख, ओह् कैह्ली इस मरने आह्ले शरीर गी मंगा दे? ओह् की इस रोग लग्गने आह्ले शरीर गी मंगा दे?" ते तुलसीदास ने आखेआ, "स्वर्ग बिच भोग है न, सुख है न, पर स्वर्ग बिच सत्संग नहीं है। सत्संग सिर्फ इस मृत्यु लोक च है और सत्संग गै परमात्मा गी मिलने दा रस्ता है।" बिनु सत्संग विवेक न होई, ते राम कृपा बिन सुलभ न सोई। श्री राम। जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। आखदे, छड़ा रमायण च गै नहीं आखे दा, गुरु नानक ने भी बड़ा सुंदर आखे दा। पेई प्रापत मानुष बहुरिया, गोविंद मिलन की ये तेरी वरिया, अवर काज तेरे कीते न काम, मिल साध संगत भज केवल नाम। संत अपने-अपने तरीके कन्नै आखा दे, आखा दे सारे इक्को गल्ल ऐ, पर अपने-अपने तरीके कन्नै समझा दे। गुरु नानक ने भी आखेआ कि एह् जेह्ड़ा तुगी मनुक्ख देह मिले दा ऐ, मड़ा, "भई प्राप्त मानुष देहुरिया", एह् मनुक्ख देह मिले दा ऐ, बड़ी बड्डी तेरे उप्पर परमात्मा दी कृपा ऐ। इसी जुआड़ेआ नहीं, खत्म नहीं करना, भजन करना। "गोविंद मिलन की एह् तेरी बारिया", गोविंद कन्नै मिलने दी बारी ऐ। मैं थोड़े आखेआ, गुरु ग्रंथ साहब आखा दे, नानक आखा दे, "गोविंद मिलन की एह् तेरी बारिया।" मिलने दी गल्ल करा दा, ओह् पढ़ने दी गल्ल ते करा दा ही नहीं ऐ। "गोविंद मिलन की एह् तेरी बारिया, अवर काज तेरे कीते न काम।" जेह्ड़े कम्में गी तूं लेइयै बैठे दा, एह् कम्म तेरे कुसै कम्म दे नहीं। केह्ड़ा कम्म ऐ तेरा? "मिल साध संगत भज केवल नाम।" साध होंदा सतगुरु। जेह्ड़ा तू सतगुरु दे चरणें च समां गुजारदा, ओह् तेरा लेखे लग्गी जाना। कैली सुखदेव भगवान राजा परीक्षित गी सना दे कि राजन, जिस मौके बंदे दे मन च एह् संकल्प आंदा ना कि मेरे कोल समां होग, पैसे होगन ते में भागवत कथा करवानी, एह् भागवत दे महात्म्य च लिखे दा कि मेरे कोल समां होग ते पैसे होगन, मी इक बारी भागवत कथा करानी ऐ। आखदे उस्सा दिन कोलू ओह्दे 100 पीढ़ियां पितर स्वर्ग जान लगी पौंदे और दौने दौने उत्थे खुशियां मनांदे, ताड़ियां मारदे, "शुक्र ऐ साढ़े वंश विच कोई ऐसा सपुत्र जम्मेआ ऐ जेह्ड़ा एह् सत्कर्म करदा।" उस्सा दिनै कोलू पितर स्वर्ग जाना शुरू होई गे। और जिन्ने दिन तुसें भागवत कथा करवानी ऐ, इन्ने दिन थुआड़े पितरें गी स्वर्ग विच अमृत पीने गी मिलना। और दौने खुशियां मनांदे न, "दिक्ख साढ़े घर सपुत्र जम्मे दा जेह्ड़ा सत्कर्म करा दा।" जिसलै अस कोई अच्छा कर्म करने आं, सत्संग विच जन्ने आं, ते देवते भी साढ़ी प्रशंसा करदे न कि "वाह मड़ा, तुस साढ़े कोलू खरे ओ, सत्संग विच बैठे दे ओ।" ते जिस मौके अस कोई भैड़ा कम्म करने आं, बुरा कम्म करने आं, उसलै देवता भी साढ़ी निंदा करदे न और पितर भी साढ़ी निंदेआ करदे न कि "तू कुत्थूं कलंक साढ़े कुला च जम्मी पेआ।" इस करियै बंदे ने अच्छे कर्म करने चाहिदे। अच्छे कर्म केह् न? जो साढ़े वेदें च दस्से दा ऐ, ओह् कर्म। वेद गै परमात्मा। वेदें दे अनुसार, पुराणें दे अनुसार कर्म करना चाहिदा। नेईं पता लग्गे ते कुसै गुरु कोलू समझो। केई बारी कर्म भी अकर्म बनी जंदा। दिक्खो तुस, इ'यां कीड़ी गी मारना भी पाप ऐ, पर भगवान कृष्ण आखा दे, "अर्जुन, तू मार अपने भीष्म पितामह गी, मार तू गुरु द्रोणाचार्य गी, मार अपने भ्राएं गी, तुगी कोई पाप नहीं लगदा।" जेह्ड़ा कर्म अस शास्त्र दे अनुसार करगे, उस च पाप भी पुन्न बनदा। जेह्ड़ा अपनी मन मत कन्नै करगे, खरी ओह् पुन्न भी पाप बनदा, ओह् पुन्न भी पाप बनदा। बनेआ महाराज, राजा नृग हजारां गवां रोज ब्राह्मण गी दान करियै ते फिर भोजन करदा, पर नरका गी टुरी, ओह्दा पुन्न भी पाप बनी। ज्हारां गवां रोज मनसियै ते ब्राह्मणें गी दान करियै ते भोजन करना ते बना दा गिरगट। तुस विचार करो। इस करियै जेह्ड़ा अस मन मत कन्नै करचै, हंकार दे विच कोई कर्म करचै, ओह् साढ़ा पुन्न भी पाप होई जंदा। और जेह्ड़ा अस गुरु मत कन्नै कर्म करचै, शास्त्र दी मत कन्नै कर्म करचै, ओह् साढ़ा पाप भी पुन्न बनी जंदा। केई बारी अस करा दे पुन्न होन्ने आं, होआ दा पाप होंदा। एह् बड़ा सूक्ष्म धर्म ऐ। तां ते गुरुएं दी जरूरत पेई, तां ते संतें दी जरूरत पेई। केईं बारी अस पुन्न करा दे होन्ने, होआ दा होंदा पाप। सुखदेव भगवान राजे परीक्षित गी सना दे कि राजा, इक राजा नाभि होए। राजे नाभि दे घर संतान नहीं। जतन कीते पर औलाद नहीं होई। लेई पुन्न चाहिदे। अमीर घर पुत्तर बनने लेई भी पुण्य दी लोड़। पुन्न बगैरा सुख लभदे ही नहीं। अज्ज तुस कुसा गी दुखी दिक्खा दे ओ ते ओह्दे पाप न भई उसी दुख देआ दे। अज्ज तुस कुसा गी बड़ा सुखी दिक्खा दे ओ, अज्ज तुस कुसा दे परिवार च बड़ा प्रेम दिक्खा दे ओ ते ओह्दे पुन्न न भई। पुन्न बगैर सुख लभदा ही नहीं। राजा नाभि दे घर औलाद नहीं है, संतान नहीं है। इक दिन अपने गुरु कोल गे, आखन लगे, "गुरुदेव, सारे सुख हैन, पर एह् सुख भी मेरे लेई दुख बनी गे, क्योंकि इन्नी जायदाद, एह् राजपाठ कु'न सांभग मेरे बाद च? मेरे लेई ते सुख भी दुख बनदे जा दे न। महाराज जी, मेरे घर औलाद नहीं है, संतान नहीं है, मिगी पुत्तर कि'यां मिले?" तो गुरुदेव ने आख्या, "राजन, इ'यां कर कि तू पुत्र प्राप्ति लेई इक यज्ञ कर। यज्ञ करने कन्नै भगवान मिलदे, यज्ञ करने कन्नै भगवान मिलदे।" राजे दशरथ ने यज्ञ कीता ते उसी भगवान मिले पुत्र रूप च। राजे मरुत ने यज्ञ कीता ते उसी भी भगवान मिले। यज्ञ करने कन्नै भगवान दी प्राप्ति। जिनें घरें होम नेईं होंदा, जिनें घरें श्राद्ध नेईं होंदे, उ'नें लोकें गी पितर दोश लगदे। जे तुस होम नेईं करगे, श्राद्ध नेईं करगे, पितर दोश दे शिकार होई जागे। और पितर दोश नरक बनाई ओड़दा घरै दा। अज्ज मते लोकें गी पितर दोश लग्गे दा। जिसलै तुस अच्छे कर्म करना छोड़ी ओड़गे ओ, पितर दोश दे शिकार होई जाओगे। पितर दोश केह् ऐ? जिनें लोकें गी पितर दोश लग्गे दा होंदा, उंदियां केह् नशानियां होंदियां? जिसलै पितर दोश लग्गी जंदा, घरा बिच कला कलेश पेई जंदा। उस घरा च कला मुकदी गै नेईं। सुत्ते दे उट्ठियै लड़ाई शुरू होई जंदी, कला कलेश शुरू होई जंदी। पितर दोश। जिनें लोकें गी पितर दोश लग्गे दा होंदा, उंदे बच्चे माता पिता दे आखेआ नेईं लगदे। एह् पितर दोश दी नशानी ऐ। मां प्यो दी आज्ञा नेईं मननी। जिनें लोकें गी पितर दोश लग्गी जंदा, यकदम कारोबार ठप्प होई जंदे, दुकान बंद होई जंदी, बेबरकती घरा तो शुरू होई जंदी। कारोबार, व्यापार, दुकान यकदम एह् पितर दोश दी नशानी। जिनें लोकें गी पितर दोश लग्गे दा होंदा, इक ते इक जी खट्टा कन्नै जुड़े दा रौंह्दा। बमारी उस घरा दा त्याग गै नेईं करदी। इक ठीक होग ते दूआ खट्टा पर पेई जाग। एह् पितर दोश दियां नशानियां। पितर दोश बहुत खतरनाक चीज ऐ। ते पितर दोश लगदा उसलै जिसलै अस घरा बिच साधु ब्राह्मण दी जूठ नेईं खिल्लरन दिंदे। जिनें घरें च साधु ब्राह्मण दी जूठ खिल्लरे, उत्थै पितर दोश नेईं लगदा। जिनें घरें च सराध होन, जिनें घरें च हवन होन, उ'नेंगी पितर दोश नेईं लगदा। कोई म्हीने 15 दिनें इक बारी होम कारज जरूर करना, सराध जरूर करना, हवन जरूर करना, पितर दोश दा शकार होई जंदा बंदा। चलो, जे तुस नेईं गै होम करी सकदे, ते कोई ब्राह्मण ग्रां दे बिच अच्छा ऐ, तुस उस हवन दी समग्री उसी देई ओड़ो कि पंडित जी, साढ़े नां दा बी हवन करी ओड़ेओ, ओह्दे कन्नै बी पितर दोश खत्म होग। जे तुस आपूं नेईं करी सकदे, इ'यां थाएं थाएं चट्टियां भरने कोलू बेहतर एह् ऐ कि अच्छा कर्म करो, जेह्दे कन्नै सुखी होंदा इंसान। मैं सना दा हा कि राजा नाभि अपने गुरु गी आखा दे, "गुरुदेव, मेरे घर संतान नेईं, मैं बड़ा दुखी आं, संतान कि'यां होवे?" ते गुरुदेव ने आखेआ, "बच्चू, पुत्र प्राप्ति लेई इक यज्ञ कर, यज्ञ कन्नै सब दोश खत्म होई जांदे।" तो राजे नाभि ने गुरु दे कहने उप्पर इक यज्ञ करना शुरू करी ओड़ेआ। इक ज्ञान जग होंदा, इक द्रव्य जग होंदा। इक दीन दुखियें बेसहारें गी मदद करनी, एह् बी इक जग ऐ। जग पूजा गी आखदे। जिस कर्म गी करने कन्नै परमात्मा खुश होवे, ओह् कर्म गै जग ऐ। ज्ञान जग ओह् होंदा लोकें गी कट्ठे करियै बठाना, उ'नेंगी सैल सैल परमात्मा दियां कथां सनानियां, इसी ज्ञान जग आखदे। राजन, तू पुत्र प्राप्ति लेई जग कर, तू राजा, तू द्रव्य जग कर। स्वाहा, स्वाहा। तो राजे नाभि ने जग करना शुरू किया। महाराज जी, सच्चे मना कन्नै जग किया। जेह्ड़े लोक सच्चे मना कन्नै जग करदे न, उं'दे कर्म उप्पर परमात्मा खुश होंदा। श्रद्धा कन्नै जेह्ड़ा कीता, थोड़ा करो, चाऽ कन्नै करो, चाऽ गै श्रद्धा। इ'यां बमारें आंगर लेखा कर्म निं करना, दलिद्री कर्म निं करना। दलिद्री कर्म दा खर्चा बी होई जंदा ते फायदा नेईं होंदा। कर्म जिन्ना करना, चाऽ कन्नै करना, खुशी कन्नै करना, ओह्दे बिच परमात्मा खुश होंदा। ते जेह्ड़ा कर्म रोई रोइयै करना, दलिद्री करना, ओह्दे बिच कक्ख फायदा नेईं होंदा। उस्सा समें राजे नाभि ने बड़े चाऽ कन्नै जग कीता, बड़े श्रद्धा कन्नै जग कीता। जिस दिन यज्ञ दी पूर्णाहुति ही, उस दिन यज्ञ बिचों भगवान प्रकट होई गे। बोलो यज्ञ नारायण भगवान की जय। भगवान आखन लगे, राजन, किस यज्ञ च भगवान प्रकट होंदे? करवाने आह्ला बी निष्काम भावना कन्नै करवा दा होऐ। ते जेह्ड़े ब्राह्मण न, ओह् बी मंत्र निष्काम भावना कन्नै बोला दे होन, उस यज्ञ च भगवान खुश होई जंदे, तुरंत फल मिली जंदा महाराज। ते जे यज्ञ करवाने आह्ला जजमान सोचा दा कि मिगी केह् बचग, ते जेह्ड़ा करने आह्ला आए दा ओह् सोचा दा मिगी केह् बचग, उत्थै कक्ख निं कुसै गी लब्भना, कुछ निं कुसै गी लब्भना। करवाने आह्ले गी उ'ऐ कड़ाह् दा प्रसाद डूना सामी मिली जाना, ते करने आह्ले गी सामी दक्षिणा लब्भी जानी स्हाब दा बराबर। अस समां बी भन्नने आं, पैसे बी खर्च करने आं, पर सोह्ना करचै, शैल कर्म करचै, अच्छा कर्म करचै। राजे ने ऐसा यज्ञ कीता ब्राह्मण दे आखने उप्पर, महाराज जी, उसदे यज्ञ उप्पर भगवान खुश होई गे, परमात्मा प्रकट होई गे, यज्ञ नारायण भगवान प्रकट होई गे। आखन लगे, राजा, तेरे यज्ञ उप्पर मैं बड़ा खुश होया। तेरे यज्ञ च जेह्ड़े ब्राह्मण लोक आए दे न, शुद्ध मंत्रें दा उच्चारण करा दे न, तेरे यज्ञ बिच ब्राह्मण जेह्ड़े न, ओह् निष्काम होइयै कर्म करा दे न। तेरे यज्ञ बिच जेह्ड़े जजमान बैठे दे न, ओह् बी निष्काम आहुतियां देआ दे न, ओह्दे बिच भगवान आई जंदे महाराज जी। जग्गे भगवान दी पत्नी ऐ दक्षिणा, ते फल उंदा पुत्र ऐ। जिस यज्ञ विच दक्षिणा नेईं होवे, ओह् जग जजमान दा भट्ठा बने, क्योंकि दक्षिणा उंदी पत्नी ऐ। जिसलै तुसें कोई रामायण पाठ करांदे ओ, कोई भागवत पाठ करांदे ओ, कोई महामृत्युंजय दा पाठ करांदे ओ, ते ब्राह्मण गी दक्षिणा दिंदे ओ, की दिंदे ओ? जिन्ने धोड़ी तुस दक्षिणा नी ब्राह्मण दी तली पर धरगे ओ, इन्ने धोड़ी फल थुआड़े कोला नी औना, ओह् फल ब्राह्मण कोल रौह्ना, क्योंकि फल दक्षिणा दा पुत्र ऐ। इस करियै दक्षिणा दित्ती जंदी ऐ। जिसलै तुस कोई पाठ करवांदे ओ ते ओह्दे बाद च ब्राह्मण गी दक्षिणा दिंदे ओ, दक्षिणा जिसलै ब्राह्मण दी तली पर औग ते फल थुआड़ी गोदी च औग। जिन्ने धोड़ी दक्षिणा नहीं, इन्ने धोड़ी फल जेह्ड़ा ओह् ब्राह्मण कोल रौंह्दा, क्योंकि दक्षिणा भगवान दी पत्नी ऐ। और जिनें यज्ञें विच, जिनें पाठें विच दक्षिणा नहीं होवे, ओह् पाठ, ओह् यज्ञ तामसिक होंदे और ओह् जजमान दा नुकसान करदे। आखदे उस्सा समें राजे नाभि दे जग विच भगवान खुश होए। कैली खुश होए? कि राजे नाभि ने पूरी श्रद्धा कन्नै जग कीता, पूरे चाऽ कन्नै जग कीता, बड़े श्रद्धा कन्नै पूजा कीती। पूजा करनी चाहिदी, पूजा नहीं करो ते एह् बी पितर दोष लग्गी जंदे। आखदे जिसलै जग कीता, भगवान प्रगट होए, भगवान आखन लगे, "राजा, तू बड़ा सोहना जग कीता ऐ, तेरे जग च मैं खुश होइयै आया, तेरे जग च ब्राह्मण भी बड़ा अच्छा पाठ कीता ऐ, बड़ा सुंदर, कुछ मंग राजा।" तो राजा आखन लगा, "प्रभु," जिसलै भगवान सामने आए ना, शंख चक्र गदा पद्म लिए, ते राजे ने केह् मंगेआ? राजे नाभि ने आखेआ, "प्रभु, जे तुसें वरदान देना ऐ, ते मिगी एह् वरदान देओ कि तुस मेरे घर पुत्र बनी जाओ। एह् मंगना चाहिए, तुस मेरे घर पुत्र बनी जाओ। बाकी ते मेरे कोल सब कुछ ऐ, पैसा बड़ा, जायदाद बड़ी ऐ, राजपाट ऐ, लेकिन पुत्र है नहीं। तुस मेरे घर पुत्र बनी जाओ।" भगवान ने आखेआ, "मेरे आंगर लेखा ते मिगी आं, दूजा कुत्थूं तुप्पां, पर जा, मिगी तेरे घर पुत्र बनी जाओ।" उस राजे नाभि दे घर साक्षात नारायण ने अवतार लिया, जिंदा नां ऋषभदेव होया। बोलो ऋषभदेव भगवान की जय। ऋषभदेव भगवान दा अवतार होया। 24 अवतारें च इक भगवान दे अवतार ऋषभदेव। ऋषभदेव योगी, 18 प्रकार दियां सिद्धियां ऋषभदेव भगवान दा। साढ़े भागवत च 18 प्रकार दियां सिद्धियां दस्सी दियां, ओह् सारियां गै सिद्धियां ऋषभदेव भगवान दे कोल। बड़ी सुंदर कथा ऐ, जेह्ड़ी भगवान दी कथा, ओह् सुंदर गै होंदी। भागवत ते सड़ा रस ऐ महाराज जी। अंबा दे फल कोलू बी मता स्वाद भागवत च। इसी जिन्ने बारी सुनो, इन्ने बारी मजा आंदा। आखदे जिसलै ऋषभदेव दा, भगवान दा अवतार होया, राजा बड़ा प्रसन्न होया, राजे ने बड़ा दान कीता कि मेरे घर पुत्र होए। दान करने कन्नै बच्चे दे ग्रैह् शांत होंदे। जिसलै थुआड़े बच्चे दा जन्मदिन होंदा, उस दिन दान करा करो, कुतै गौशाला विच जाइयै गौएं दा कोई चारा पाई ओड़ा करो। गौ गी दान करने कन्नै बच्चे दे जन्मदिन पर ग्रैह् शांत होंदे। बच्चे दा जन्मदिन ऐ, कुतै गवें लेई रपेआ 500 कड्ढी ओड़ो, गवां पट्ठे खान, गवां चारा खान। नेईं ते पंत होरें गवां रक्खी दियां न, इ'नेंगी बी कोई बंडा लेइयै देई ओड़नी। हां। तो में तां सना दा मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा, मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यारा दिखा जा। मुखड़ा यारा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यारा दिखा जा। मुखड़ा यारा दिखा जा। जय हो। सब लोक लाज खोई, चुपचाप बैठ रोई। सब लोक लाज खोई, चुपचाप बैठ रोई। भगवान आखदे, जे मिगी पाना ना, ते लोक लाज दी चादर तुआरी आएओ। जिन्ने धोड़ी लोक लाज ऐ, भी भक्ति दे विच इक विघ्न ऐ महाराज जी। मीरा ने लोक लाज दी चादर तुआरी ते घुंघरू बन्नी ले। राजे दी नूंह ते राजे दी धी ही। पर मीरा ने सोचेआ, इस्सा जन्म च रब पाना। देर नहीं लाओ, समें ने तुसें नहीं बलगना, मैं सच आखा ना। सब लोक लाज खोई, चुपचाप बह के रोई। सब लोक लाज खोई, चुपचाप बह के रोई। अपना नहीं है कोई, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यारा दिखा जा। मुखड़ा यारा दिखा जा। गलियों में जानी। तेरे लिए जानी। दर दर की खाक शानी। तो गलियों में फिरूं दीवानी, गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। जीऊं मैं किसके सहारे, जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। राधे राधे गोविंद गोपाल राधे। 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 गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। शंकर भगवान की जय। तो मैं सना दा हा, जि'यां जि'यां भगत गी पैसे मिला दे हे, स्पीड बधा दी। पैसे दिक्खो, स्पीड बधाई ओड़दी भगत। तो मैं सना दा हा, राजे नाभि दे घर भगवान ने अवतार लिया। यज्ञ कीता ना, जेह्ड़े यज्ञ करदे उं'दे भगवान औंदे, जेह्ड़े गौ सेवा करदे उं'दे घर बी जां भगवान ते जां संत औंदे। ऋषभ देव भगवान च इन्ना तेज हे कि जेह्ड़ा कोई उं'दे दर्शन करदा हा, ओह्दी मनोकामना पूरी होई जंदी। दिक्खो पुन्न दा प्रताप महाराज जी। जे कुसै कोढ़िया ने दर्शन करने ते ओह्दा कोढ़ ठीक होई जाना। जे कुसै अन्ने ने दर्शन करने ते उसी अक्खीं लब्भन लगी। योगी ऋषभ देव दे दर्शन करदा हा, होई जंदा। बड़ी प्रशंसा लगी पेई महाराज जी। इक दिन जिसले ऋषभ देव भगवान थोड़े बड्डे होए ते राजे नाभि ने सोचेआ कि मेरे कोलू ज्यादा मेरे पुत्रा दी प्रशंसा होआ दी ऐ, मेरे कोलू ज्यादा प्रजा मेरे पुत्रा गी चाह दी ऐ, ते हून में राजपाट छोड़ियै ते भजन करना चाहिदा। 60 साल दे बाद जेह्ड़ा मता घर गृहस्थी कन्नै ममता पा दा, ओह् नरक दी त्यारी करा दा। पक्की गल्ल ऐ। 50-60 साल दे बाद जिदी भगवान कन्नै लगन होई गेई ऐ, सत्संग कन्नै लगन होई गेई ऐ, ओह्दे लेई परमात्मा दे घरा दे दरवाजे खु'ल्ला दे। ते जिसी 50-60 साल दे बाद मती मरू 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 करा दा ना, नरक दी त्यारी करा दा। मता मोह नरक गी लेइयै बड़ा इंसान। जिसलै नूंह घर आई जाए, पुत्तर ब्होई जान, ते बल्ले दी डोल चाबी जेह्ड़ी ऐ, ओह् नूंहा गी देई ओड़ो घरा दा। नूंह पुत्तरा गी चाबी देनी ते आखना, "मोए दे बी तुसें घर सांभना ते जींदे सांभना।" आपूं माला लैनी, वृंदावन जाना, उत्थूं राधा कुंड दा इक माला लैनी तुलसी दी, ते ओह् जपदे। चाबियां नूंहा गी देई ओड़नी। जे ते परमात्मा दी कृपा गी प्राप्त करना ऐ, ते जे मते कलावे मारने ते फिर नरक जाने गी त्यार होई जाओ। पर एह् कुत्थै बुड्ढियां चाबी देआ दियां, एह् निं दिंदियां चाबी। इ'नें ते चाबी बी रातीं गुत्ता कन्नै बन्नी दी होंदी। हां, मोए दे भामें जेह्ड़ा मर्जी लेई लै, मोए दे बी नेईं चाबी लब्भनी ऐ, भी जिसलै फुल्ल चुगन जान ते खरे उत्थै कुतै लब्भा दी होनी। में सना दा। राजे नाभि ने सोचेआ कि मेरे पुत्तरा गी मेरे कोलू ज्यादा लोक चाह् दे न, मेरे कोलू बद्ध लोक पसंद मेरे पुत्तरा गी करा दे न, ते मी कैह्दे लेई घरा ते सिर फसाए दा? मी कुतै भजन करां मालक दा। दिक्खो, कि'यै ले लोक होंदे। राजे नाभि ने अपने पुत्तर ऋषभदेव गी राज दित्ता, आपूं माला बनी ते घरा निकली राम राम जपने वास्तै। होना बी चाहिदा ऐसा। चलो, बाहर कुत्थै तुसें जाना, अजकल ते बाहर मच्छर गै खाई ओड़दा। भामें घरा च गै रेहियै भजन करो, पर कड्ढो घरा गी मना। मना बिच राम गी बसाई लैओ, सीताराम, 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 सीताराम करदे रहो। अगला रस्ता साफ करी लैओ, अपने लेई कुछ कट्ठा करी लैओ। थुआड़ा कमाए दा पैसा थुआड़े कन्नै गेटा सिद्धा निं जाना। जे गेटा सिद्धा बी चढ़ी जाए ते फिर अच्छी गल्ल ऐ। इ'नें रिश्तेदारें बी तुसेंगी शमशान घाट फूकियै ते घरा गी आई जाना। थुआड़े कन्नै थुआड़ा कर्म जाना, जेह्ड़ा तुसें कीते दा। गिनती दे साह न थुआड़े कोल, पता निं कुसलै मुक्की जाने। सीताराम होई जाना। इस करियै त्यारी करो, अपने रस्ते साफ करो। मैं सना दा हा कि राजे नाभि ने पुत्तरा गी राज दित्ता ते आपूं भजन करन लगी। कड्ढी ओड़ेआ घर मना च। महाराज जी, ऋषभदेव भगवान न, ऋषभदेव ने इन्ना सुंदर राज कीता, इन्ना शैल राज कीता कि ऋषभदेव दे दर्शन करियै गै लोकें दियां मनोकामना पूरियां होई जंदियां। जेह्ड़ा बंदा भजन करने आह्ला ना, ओह्दे दर्शन करने कन्नै गै लोकें दियां मनोकामना पूरियां होई जंदियां। भजन दा इन्ना कमाल होंदा महाराज। भजन करने आह्ले बंदे दे दर्शन करो ते पाप खत्म होई जंदे। कैह्ली लोक संतें महापुरुषें दे दर्शन करदे? क्यों? कि इस करियै करदे कि उं'दे कोल भजन होंदा मालक। उं'दे दर्शन करने कन्नै साढ़े पाप सड़ी जंदे। ते संत महापुरुष बगैर हरि कृपा दे मिलदे नेईं। बिनु हरि कृपा मिलु नहीं संता। जब तक बंदे पर हरि कृपा नहीं होवे, उस संत दे दर्शन नहीं। ऋषभदेव भगवान दे दर्शन करियै लोकें गी पुत्तर लब्भन लगी पे, लोकें दियां मनोकामना पूरियां होन लगी पेइयां। जिन्न दरबार च आना, ओह्दी मनोकामना पूरी होई जानी। 18 प्रकार दियां सिद्धियां ऋषभदेव भगवान कोल, कोई अभिमान नहीं। इत्थै कुसै कोल इक सिद्धि आई जाए ना, ते ओह् खरे पूरे म्हल्ले गी धूं देई ओड़े। ओह् सिद्धि केह् होंदी? सिद्धि ओह् होंदी जेह्दे कन्नै लोकें दे कम्म सिद्धे कीते जान। सिद्धि ओह् होंदी जेह्दे कन्नै लोकें गी सुख दित्ता जाए। पर एह् सिद्धियां निं अजकल लोकें कोल पुट्ठियां। म्हल्ले बिच इक डैन होवे ते पूरे म्हल्ले गी टंगे दा होंदा जां नेईं टंगे दा होंदा? हैं? धूं देई ओड़। ओह् सिद्धि होई फिर? ओह् ते पुट्ठी होई। सिद्धि ओह् होंदी जेह्ड़ी कुसै गी सुख दे। ऋषभदेव कोल सिद्धियां हा ते दुनिया गी सुखी करदा हा। इक दिन रानी आई राजे कोल, आखन लगी, "राजा, तू सारी दुनिया गी पुत्तर देआ दा, सारी दुनिया दियां मनोकामना तू पूरियां करा दा, ते मेरी गोद खाली, मिगी बी इक पुत्तर देई ओड़, जेह्ड़ा बुढ़ापे च स्हारा बनी जाए।" कथा गी सुनेओ ध्रोइयै। ते उस्सै समें ऋषभदेव भगवान मौज बिच बैठे दे हे, मस्ती च बैठे दे हे, योगी बी है हे ते राजे बी है। ऋषभदेव भगवान ने अपनी रानी गी आखेआ, "रानी, किन्ने पुत्तर चाहिदे?" आखन लगी, "महाराज, 100 पुत्तर चाहिदे।" उन्नै आखेआ, "जा रानी, तेरे घर 100 पुत्तर हो।" वरदान देई ओड़ेआ, 100 पुत्तरा दा वरदान देई ओड़ेआ। रानी गर्भवती होई गेई। हीखी लग्गी रेही साल भर कि मेरे घर 100 पुत्तर होन, पर इक बी निं होआ। साला बाद इक मासा दा गोला पैदा होआ, इ'यां पिंड जेहा पैदा होआ मासा दा। रानी सोचा दी कि कदें बी ऋषभ देव दी गल्ल झूठी नहीं होई, अज्ज कि'यां होई? जिन्ना जिन्ना असेंगी विश्वास होंदा ना संत दे प्रति, इन्ना इन्ना असेंगी फल मिलदा ऐ। जिन्नी साढ़ी आस्था होए जुड़ी दी, इन्ना फल मिलदा। लोक भगवान समझियै औंदे हे ते घरै आह्ली उसी अपना पति गै समझियै औंदी, फिर फल ते पति आह्ला गै मिलदा। इक मासा दा गोला पैदा होआ, पैह्ले ते ओह् सुट्टन जा दी ही, फिर सोचन लगी, "नेईं, लाह्मा देई लैन्नी।" लाह्मा देने दी बड़ी आदत होंदी ही। चलो, लाह्मा दिन्नी आं महाराज, थुआढ़ा गल्ल झूठा कि'यां होई गेई? मासा दा गोला लेआ, ऋषभ देव भगवान कोल आई, आखन लगी, "महाराज जी, तुसें 100 पुत्तर दा वरदान दित्ता हा ते इक बी निं होआ।" उन्न आखेआ, "रानी, जे में 100 पुत्तर दा वरदान दित्ते दा ते जरूर होग।" उन्न आखेआ, "महाराज, इक बी निं होआ।" उन्न आखेआ, "दिक्ख कि'यां होंदे।" भगवान ने, उन्न ओह् मासा दा गोला लेआ, ओह्दे 100 पीस कीते निक्के निक्के। 100 गै मिट्टी दा घड़ा लेआ, देसी घ्योआ कन्नै घड़े भरे, इक इक घड़े च इक इक पीस पाई ओड़ेआ, उप्पर चप्पनी देइयै ते खट्टी ओड़े। नमें म्हीने बाद जिस घड़े उप्परा चप्पनी पुट्टनी, ओह्दे बिच्चों जागत पैदा होना। चमत्कार कन्नै 100 पुत्तर पैदा होए, चमत्कार। जिसलै 100 पुत्तर होए, चमत्कार कन्नै होए, ओह् अपने पिता कोल बौंह्दे हे, मां कोल नेईं बौंह्दे। मां कोल ते तां बौंह्दे जे उ'नें मां दा दुद्ध पीते दा होंदा। जिन्ना मां बच्चे गी दुद्ध पलाए, इन्ना बच्चा मां कन्नै हिरख करदा। ते जिन्ना मां बच्चे गी दुद्ध नेईं पलाए, इन्ना बच्चा मां कोलू दूर होई जंदा। क्योंकि मां दे दुद्ध च ममता होंदी। इस करियै अज्ज कुत्थै न बच्चे मावें दे लागै जा दे? जा दे न? अज्ज बच्चे ओह्दे लागै जंदे जेह्ड़ा बच्चे गी कोई कुरकुरे लेई दे। में सना दा हा, उस्सै समें ऋषभदेव भगवान पिता कोल बच्चे बौंह्दे हे, मां कोल नेईं बौंह्दे, क्योंकि मां ने दुद्ध गै नेईं पलाए दा। ओह् ते चमत्कार कन्नै बड्डे होए दे। ते पिता हा साधु, पिता हा योगी। जिसलै पिता कोल बच्चे बौह्ना ते पिता ने केह् आखना? पिता ने आखना, "बच्चू, एह् मनुक्ख जन्म बड़ी मुश्कलें लभदा ई, एह् पले पले नेईं लभदा। बड़ी ज्यादा बंसी आह्ले दी किरपा होवे ते फिर मनुक्ख जन्म लभदा ई। ते बच्चू, जंजालदारी च निं फसेओ, मालक दा भजन करेओ।" अपने पुत्तरें गी प्यो आखा, "मालक दा भजन करेओ, जंजाल च निं फसेओ।" जेह्ड़ा बंदा इस जंजाल च फसी जंदा, मरने धोड़ी बाहर नहीं निकली सकदा। एह् ऐसा जंजाल होने दा। ते भजन करेओ बच्चू, एह् भजन करने लेई मनुक्ख देह मिली दी आ, एह् जंजाल च फसने लेई नहीं मिली दी। महाराज जी, इक पिता दे सत्संग ने नौ पुत्तर योगी बनाई ओड़े ते 81 पुत्तर कर्मकांडी ब्राह्मण बनाई ओड़े। नौ पुत्तर योगी बनाइयै घरा कड्ढी ओड़े, जि'नेंगी नव जोगेश्वर आखदे। ते 81 पुत्तर जेह्ड़े, ओह् पंडत बनी गे विद्वान, इक सत्संग। इ'यै लेआ सत्संग सनाया होग। मिगी 25 साल होई गेआ सतवाह् करदे, अजें इक बी बंदा साधु नहीं बनेआ। सच दस्सां, इक गी बी असर नहीं होआ दा। बस इन्ना चिर असर होंदा ऐ जिन्ना चिर कथा होआ दी। जिसलै कड़ाह दा डूना अंदर जाए ते कड़ाह गै चेता रौंह्दा, कथा चेता निं रौंह्दी। तो मैं सना दा हा, 90 पुत्तर घरा साधु बनाइयै कड्ढी ओड़े इक सत्संग च। इ'यै नेहा प्यो, प्यो बी संत हे। जेह्ड़ा संतें कोल बौह्ग, उ'न्न संत बनना ऐ। क्योंकि संत जागा दे होंदे, उ'नेंगी पता होंदा कि एह् जेह्ड़ा मनुक्ख जन्म ऐ, भजन करने लेई ऐ, एह् जंजाल बुनने लेई थोड़े ऐ। 84 लक्ख योनियें च भड़कदे आए आं ते इस जन्म च अपना कम्म करना असें। जे एह् बी जन्म च सुत्ते दे रेह् ते फिर केह्ड़ा जन्म होग जेह्दे च अस जागगे? जेह्ड़े योगी लोक, संत लोक होंदे, ओह् भजन करदे। जि'यां साढ़े महात्मा अशोक जी न, इ'नेंगी तुस हफ्ता बान्नी रक्खो इक आसन च, चापी च, हिल्लना गै निं इ'नें। सारी सारी रात इ'यां बैठे रौह्ग, क्योंकि आसन सिद्ध करी लेदे। बस ओह्दे कन्नै सुरत जोड़ी ओड़नी, आत्मा परमात्मा इक करी ओड़नी, शरीर रेही जंदा उत्थै बुत्त गै पेदा। तुस दिक्खा दे ओ जिसले दे बैठे दे न, आसन च बैठे दे न, ते तुस कदें इद्धरा ही पासा परता दे ओ, कदें इद्धरा ही पासा परता, पीड़ां गै निं तुसें बौह्न देआ दियां, कथा कुत्थूं? पीड़ां गै निं तुसें बौह्न दिंदियां, सत्संग कुत्थूं सुनना? कैली कि जिस बंदे ने जुआनी बर्बाद करी ओड़ी ऐ, ओह्दा बुढ़ापा बिगड़ी जाना। जिसले समां हा भजन करने दा, उसले बेल निं लग्गी, उसले बेला निं होए अस, ते जिसले बुड्ढे होइये, बेकार होइये, फिर सत्संग जाना शुरू कीता ते उत्थै बौह्न गै निं होंदा। फिर सत्संग च बी जंदे कोई गै सोआले ते उट्ठना, ते नेईं ते पौंदा गै निं। राम राम आखना होंदा, आए आए खोआ दा होंदा। कैली? सारी उम्र राम राम आखे दा निं, खोवे कि'यां महाराज? जि'यां ओह् मैं सना दा हा ना, कड़ाह दी गल्ल सना दा हा, ते पैह्ले पैह्ले मैं जिसलै कथा करदा हा ते दो टैम करदा। हून लोक बमार होई गे, हून लोकें कोल इक टैम गै निं बौह्न होंदा। जद शुरू शुरू च सतवाह् करदा हा मैं, ते 10 बजे कथा सवेरे शुरू होई जानी, 1:30 बजे सिरा इक शिफ्ट लगदी, फिर 1 घंटा बिच ब्रेक होंदा, फिर 2-2:30 बजे शुरू होनी ते 4 बजे जाइयै आरती होनी। ते जेह्ड़ी बिच अद्धी छुट्टी होनी, ओह्दे च प्रसाद होना, कुतै कड़ाह् होना, कुतै ब्रैड न्यूट्री, कुतै जलेबियां होनियां। ते मैं इक ग्रां च कथा करा दा हा, उत्थे इक माई ने सोटा लेइयै औना, पर औना उसलै जिसलै अद्धी छुट्टी होने आह्ली होऐ। उसी पता कड़ाह् बंडोना। सामने ओह्दा घर, मेरी ते नजर पौंदी रौंह्दी, इ'यां नेईं ही बंडदी ओह्। जिसलै बज्जना ना 1:30, ते उन्न घरा चली जाना। ते हून शास्त्री अद्धी छुट्टी करने आह्ला, ते इक डूना कड़ाह् दा अग्गें खाना, इक डूना पिच्छे खाना, इक डूना सैंटर बिच खाना, ते फिर आखना साह् निं आवा दा। साह् आवे कुत्थूं, पैह्ले दस, गैस चढ़ी जानी उप्पर, गोला फट्टना इत्थै। भजन करना निं ते फिर गोले ते फट्टने। ते उन्न सोटा लेइयै औना ते मी उप्परा दिखदा रौह्ना, भी उसलै औंदी जिसलै कड़ाह् बंडोंदा। कथा सुनदे औंदी निं ऐ। इक दिन में बी थोह्ड़ी चलाकी कीती, पंजमां दिन हा, मी अद्धी छुट्टी कोई 15 मिंट पैह्ले करी ओड़ी। ते अज्ज दिक्खने आं माई भला केह् करे। जिसलै मी 15 मिंट पैह्ले करी ओड़ी ते माई ने दिक्खेआ, ओह् एह् ते अद्धी छुट्टी होई। इ'यां सोटे कन्नै औंदी ही, इ'यां दौड़दी आवै, सोटा सुट्टी ओड़ेआ। ते जेह्ड़े कड़ाह् बना दे हे, उं'दा बी कड़ाह् अजें नेईं ही बने दा। ओह् आए, आखन लगे, "महाराज जी, तुसें 15 मिंट पैह्ले करी ओड़े, अजें कड़ाह् ते उप्पर धरे दा गर्म ऐ।" में आखेआ, "हून करी ओड़ी, हून बंडी ओड़ो, लेइयै लेआ।" ते मी दिक्खा दा हा बुड्ढी गी। बुड्ढी दौड़दी आई, पैह्ले बैठी अग्गें, ते मी उप्परा दिक्खा दा। ओह् कड़ाह् हा गर्म ते पतला पतला, ज्यादा गर्म ही कड़ाह्। ओह् डूने च पाए दा पतला पतला कड़ाह्। अग्गें बेही गेई बुड्ढी, मुड़े जेह्ड़े आए ते बिच बंडन लगी पे अद्धी छुट्टी मौके। बुड्ढी आखदी, "मोयो, अग्गूं लग्गा करो, अग्गें आपूं गै बैठी दी, अग्गूं लगदे कड़ाह् बंडन।" डूना लेआ, कड़ाह् हा पतला ते है ही बड़ा गर्म। बुड्ढी कोलू निं होआ सबर, ते जां ऐनका च लब्भा दा गै निं होना। बुड्ढी ने इ'यां डूना लेआ, मूंहै परती ओड़ेआ। महाराज जी, इन्ना गर्म कड़ाह् हा कि बुड्ढी दा मूंह फकोई, पूरी जीभा गी, तालुए गी साले पेई। हून बथ्हेरी बेचारी, हून बाह्र कि'यां कड्ढे? मूंह गेआ सड़ी, मूंहा अग्गें हत्थ देइयै ते फिर खूह आह्ले पासै दौड़ी। उत्थै खूह, मूंह गेदा फकोई, कड़ाह् हा गर्म, खूह आह्ले पासै दौड़ी ते करूड़ियां करे। हून उत्थै करूड़ियां केह् करदियां? पूरी जीभ सड़ी गेई। करूड़ियां करे ते पिच्छे पिच्छे चली गेआ। मिगी पता हा कि मूंह सड़ी गेदा बुड्ढी दा। में आखेआ, "मां, केह् होआ?" आखदे, "मोया, सड़ी गेई।" उसी नेईं पता में कु'न पुच्छा दा। "सड़ी गेई, सड़ी गेई।" में जिसलै पुच्छेआ, "अच्छा, अच्छा, शास्त्री होर, हैं, कड़ाह् तत्ता लग्गा।" ते में आखेआ, "जे कथा नेईं सुनदी होऐ, छड़ा कड़ाह् खाना होऐ ते मूंह ते सड़दा।" भगवान दा दरबार ऐ इत्थै, बंदा मना च पाप रक्खी आवै ते चलदी गल्ल? भगवान सामने चलदी ऐ गल्ल? तो मैं सना दा हा, ऋषभ देव भगवान ने इक सत्संग अपने पुत्तरे गी सनाया। योगी ही, राजा भी है, 90 पुत्तर साधु बनाए। 90 पुत्तर घरा कड्ढी ओड़े साधु बनाइयै, इक सत्संग च। अड़ेआ, इ'यै नेहा सत्संग सनाया होग, जेह्ड़े 90 पुत्तर योगी बनी गे, इक सत्संग सिर्फ सनाया पुत्तरे गी। ते मिगी 25 साल होई गे टटयांदे, इक बी निं बना दा एह्। आखदे, जिल्ले रानी गी पता लग्गा कि इक सत्संग कन्नै गै 90 पुत्तरें चोला पाई लेआ महात्मा दा, साधु बनी गे, ते जे राजे ने कुतै दूआ सत्संग सनाई ओड़ेआ ते जेह्ड़े एह् बचे न, एह् बी गे। रानी दौड़दी राजे कोल आई, आखन लगी, "राजा, मी इस लेई पुत्तर नहीं मंगे दे कि तू साधु बनाई बनाई घरा कढदा जा। मी पुत्तर इस लेई मंगे हे कि जिसलै अस बुड्ढे होई जागे ते साढ़ी सेवा करा करो। पुत्तर किस लेई मंगेआ जंदा कि बुढ़ापे च साढ़ी सेवा करो।" राजा आखा दा, "रानी, ओह् मूर्ख बंदा होंदा जेह्ड़ा पुत्तरें उप्पर हीखी लाइयै बैठे दा होंदा। जे बंदे दे पुन्न होन ते पुत्तर बी सेवा करने आह्ले लब्भी जंदे, ते जे बंदे दे पुन्न नेईं होन ते पुत्तर बी डांगा मारने आह्ले लब्भदे, धूं देने आह्ले। रानी, पुत्तर सुख निं दिंदे, सुख बंदे गी बंदे दे पुन्न दिंदे।" दिक्खो राजा केह् आखा दा, "पुत्तर सुख निं दिंदे, सुख बंदे गी बंदे दे पुन्न दिंदे।" जे पुत्तर सुख दिंदे ते सारी दुनिया दे पुत्तर न, सब लोक सुखी होंदे, पर पुत्तरें आह्ले मते रोआ दे। इस करियै रानी, छोड़ पुत्तर दी ममता ते भजन कर। आखन लगी, "नेईं, नेईं, एह्कड़ा उपदेश निं तूं मिगी दे, मिगी इक पुत्तर देई ओड़ो तुस, जेह्ड़ा बुढ़ापे च मेरी सेवा करे।" राजे ने केह् कीता, जेह्ड़ा सारें कोला बड्डा पुत्तर हा ना, ओह्दा नां भरत, ओह्दा नां हा भरत। राजे ने सारें कोला बड्डा पुत्तर रानी गी सौंपी ओड़ेआ। "रानी, एह् तेरी सेवा करे।" पर बिच्चा ऋषभ देव भगवान सोचदे, इक पुत्तरा दा दुआ रेही गेआ, बाकी आह्ले ते में मकाई ओड़े, साधु बनाई ओड़े, इक रेही गेआ। इक दिन उन्न उस पुत्तरा गी कोल बठाया, आखन लगा, "बच्चू, मते जंजाल च निं फसेआ। एह् दुनिया बड़ी दिक्खने गी शैल लगदी, पर भजन च मन ला।" एह् राजपाठ च मजा होंदा ते तेरे भ्राऽ कैह्ली भजन करगा? उसी बी समझाई देआ हून। ते मता मन निं फसाया इस राजपाठ च, मता मन निं इस घ्रिस्त च फसाना। जि'यां जि'यां बंदा घ्रिस्त दे जंजाल च फसदा जंदा, दुखी होंदा जंदा। महाराज जी, इक दिन ऋषभदेव भगवान ने अपने बड्डे पुत्तरा गी राज दित्ता, आपूं राजपाट छोड़ियै ते भजन करन चली पे। घर छोड़ियै जा दे हे। ऋषभदेव भगवान इन्ने अच्छे राज करदे हे, जिसलै ऋषभदेव भगवान जान लगे ना जंगलें च, ते सारी प्रजा पिच्छे चली पेई। जि'यां राम दे पिच्छे सारे लोक गे, इ'यां ऋषभदेव भगवान दे पिच्छे बी सारी दुनिया चली पेई। कोई चंगा बंदा होवे ते ओह्दे पिच्छे कोई औंदा भाई, कोई अच्छा बंदा होवे ते ओह्दे पिच्छे कोई औंदा। ते जे होवे गै कोई सड़े फूके दा ते कौन आवा? मैं सना दा हा कि ऋषभदेव दे भगवान दे पिच्छे सारी दुनिया चली पेई। ऋषभदेव भगवान ने सोचेआ, "ओहो, इं'दे पापियें कोलों भी खलासी करा दा, इं'दे कोलों भी खलासी करा दा, ते कुतै भजन करना जाइए, एह् लोक फिर मेरे पिच्छे आवा दे।" ऋषभदेव भगवान ने केह् कीता? लोकें कोलों खलासी कराने लेई, जेह्ड़े महापुरुष लोक होंदे, ओह् दुनिया कोलों खलासी करांदे। उं'दा दुनिया च मन नहीं लगदा, उं'दा मन जगदीश कन्नै लग्गे दा होंदा। उं'दा लोकें च मन नहीं लगदा, उं'दा परमात्मा च मन लगदा। उ'नेंगी एकांत अच्छा लगदा। ऋषभदेव भगवान ने लोकें कोलों खलासी कराने वास्ते केह् कीता? मूंहां बिच बट्टा पाई लेआ ते जटां खलारी ओड़ी, बाल खलारी ओड़े, कपड़े खोह्ली ओड़े। इ'यां सदाई बनी गेआ कि लोकें कोलों मेरी खलासी होई। जेह्ड़ा असली साधु ऐ, ओह् दुनिया कोलों परे गै रौह्ना चांह्दा ऐ। बाल खलारी ओड़े, बट्टा मूंहा च पाई लेआ, कपड़े खोह्ली ओड़े ते चली पेआ घरा। लोकें आखेआ, "राजा सदाई होई, खलासी होई गेई लोकें कोलों।" लोकें कोलों खलासी कराने वास्ते उ'न्नै एह्कड़ा नाटक कीता। घरा चली पेआ, मूंहा च पत्थर पाए दा, बोलना बंद करी ओड़ेआ। है कौन हा राजा? 18 प्रकार दियां सिद्धियां कोल। जा दा हा जिसले रस्ते च, ते ग्रां बिच्चों लंघा दे ञ्याणे बट्टे मारा दे, ञ्याणे पत्थर मारा दे, कोई बट्टा मारा दा, कोई डो डो करा दा, कोई पानी सुट्टा दा। पर बट्टे मारने आह्ले गी, पत्थर मारने आह्ले गी आशीर्वाद देआ। मतलब जींदा गै मरी गेआ ओह् जी, जींदा गै मरी जंदे संत, जींदा गै शरीर गी छोड़ी बैठे दे होंदे। भजन दी इक ऐसी स्वाद ऐ कि बंदा इस देह दा गै, जींदे गै देह गी छड्डी ओड़दा। उसी अपनी देह कन्नै बी प्यार नेईं रेह्दा होंदा। मन करदे देह च आई जंदे, मन करदे देह कोलू बाहर चली जंदे। लोक बट्टे मारा दे, पानी सुट्टा दे, डो डो करा दे, आशीर्वाद देआ दे। फिर इक जंगल च चली गेआ, बस जंगल च उत्थे भुक्खे पेई रौह्ना, कुछ नहीं खाना, बस अंदरों अंदरी भजन, लेटे लेटे दे अपना टाइम पास करदे रौह्ना। हून शरीर ते छोड़ना। इक दिन इ'यां गै सिद्धियें रिद्धियें कन्नै उ'नें जंगल गी अग्ग लाई ओड़ी। अग्ग लग्गी, अग्ग लगदे गै बिच फकोई। पैह्लें गै छोड़ी ओड़े दा हा शरीर। उस ऋषभ देव दे मल दा चंदन बनेआ, ओह्दे मल बिच बी सुगंध औंदी। उस ऋषभ देव भगवान दा पुत्र भरत अपने पिता दी राज गद्दी पर बैठा, सुनेओ राजे भरत दी कथा। राजा भरत पूरे भारत देश दा राजा और चक्रवर्ती राजा। चक्रवर्ती राजा ओह् होंदा जेह्दे अंडर च हजारां राजे होंदे। ज्हारां राजे जिसी टैक्स दिंदे होन, ओह् चक्रवर्ती। राजा भरत चक्रवर्ती राजा हा, पूरे भारत देश दा राजा। मता चिर होई गेआ राज करदे करदे। इक दिन मना च सोचन लगा कि जे इस राजपाट च मजा होंदा ते मेरा प्यो कैह्ली छोड़ी? जे इस राजपाट बिच मजा होंदा ते मेरे 90 भ्राऽ कैह्ली साधु बनी गे? ओह् बेहियै राम राम जप्पा दे ते मी कैह्दे लेई स्यापे करा दा? इ'यै नेही सोच ओह्दे मना च आई कि इस राजपाट च मजा होंदा ते मेरा पिता की छोड़ियै चली गेआ? जे इस राजपाट च मजा होंदा ते मेरा बाबा कैह्ली छोड़ियै चली गेआ? इस राजपाट च मजा होंदा ते मेरे भ्राऽ कैह्ली छोड़ियै चली गे? मी ऐवें गै सिर फसाए दा इत्थै। सिर इन्ना चिर फसाओ जिन्ना चिर घर नेईं चला दा। जिसलै नूंह पुत्तर घरा गी सांभी लैन ते राम राम जप्पा करो, नेईं ते नरका दे कीड़े बनी जागे। कलावे निं मते मारने। आखदे उस्सा समें मती ममता नरक च लेई जंदी बंदे गी। उस्सा समें महाराज जी राजे भरत दे मना च बराग होई। एह् जेह्ड़ा बराग ऐ ना, एह् पैह्ले बराग होंदा ते फिर ज्ञान होंदा। जिन्ने धड़ी बराग निं होवे, इन्ने धड़ी ज्ञान निं होंदा। ते ज्ञान होवे ते फिर भक्ति होंदी, फिर भक्ति होवे ते भगवान मिलदे। ज्ञान बराग भक्ति दे दो पुत्तर न। पैह्ले बंदे गी बराग होंदा। बराग केह् होंदा कि बंदे गी पता लग्गी जाना कि झूठ केह् ऐ ते सच्च केह् ऐ। मी झूठा कन्नै प्यार करी जा, एह् मेरा शरीर बी झूठ ऐ, एह् बी सच्चा नेईं ऐ। जे मेरा शरीर सच्च होंदा ते तुस दिखदे दिखदे बुढ़ापा होई गेआ, बुढ़ापा आई गेआ। पैह्ले बचपन हे, जुआनी ही, बुढ़ापा हा, मेरे हत्थें चों निकलदा जा दा, एह् कि'यां सच्च होई सकदा? सच्च ऐ राम नाम, सच्च ऐ हरि नाम। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा, तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। नहीं लगदा, मन नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम सारे बोलो। मेरा दिल नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। जय हो। हरि बोल। हो गेआ परेशान, मेरा दिल नहीं लगदा। हो गेआ परेशान, मेरा दिल नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगदा। मैं सना दा हा कि श्रद्धा गी एह् चाऽ ऐ, जेह्ड़ा चाऽ कन्नै कर्म करो, ओह्दा फल पूरा गै मिली जंदा। थुआड़े सतवाह् दा चाऽ सारे कोला ज्यादा इस बंदे गी ऐ जेह्ड़ा नच्चा दा। बाकी आह्ले गी नेईं। बाकी आह्ले साढ़े सारे गै बमार बैठे दे। इसी चाऽ हा थुआड़े सतवाह् दा ते रोज सज्जू फोन करदा रेहा। जां इसी चाऽ ते जां थुआड़े पंडित होने गी चाऽ, दौनें गी चाऽ। ते बाकी आह्ले ते बेचारे सारे मेरे आंगर इ'यां भुस्से दे निंबू। मोहन मेरे कहाँ छुप गए हो? मोहन मेरे कहाँ छुप गए हो? इतने बेरहम क्यों हो गए हो? इतने बेरहम क्यों हो गए हो? मोहन मेरे कहाँ छुप गए हो? मोहन मेरे कहाँ छुप गए हो? इतने बेरहम क्यों हो गए हो? इतने बेरहम क्यों हो गए हो? हो गया, हो गया बदनाम, मेरा दिल नहीं लगदा। हो गया बदनाम, मेरा दिल नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगदा। राधे राधे गोविंद राधे, राधे राधे गोविंद राधे, राधे राधे गोविंद राधे, राधे राधे गोविंद राधे, गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, राधे राधे गोविंद राधे, राधे राधे गोविंद राधे, राधे राधे गोविंद राधे, राधे राधे गोविंद राधे, गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, राधे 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 राधे, राधे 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 राधे, राधे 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 राधे, राधे राधे राधे, राधे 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 राधे, राधे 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 राधे। गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे, राधे राधे गोविंद राधे, राधे राधे गोविंद राधे, गोविंद राधे गोपाल राधे, गोविंद राधे गोपाल राधे। श्री वृंदावन बांके बिहारी लाल की जय। तो सुखदेव भगवान सना दे के राजे भरत ने मन च सोचेआ इक दिन कि राज करदे करदे इन्ना चिर होई गेआ, छोड़ो इस राजपाट की, मालक दा भजन करो। महाराज जी, राजा भरत बल्ले दी डोर राती उट्ठेआ, कुसै गी नहीं सनाया, अपनी पत्नी गी भी नहीं सनाया, अपने मंत्रियें गी भी नहीं सनाया, अपने बच्चें गी भी नहीं सनाया। इन्ना बराग नहीं। चोरी चोरी राती उट्ठेआ ते घरा दूर नेपाल दे विच गंडकी नदी दे किनारे उठी। गंडकी नदी, ओह् नदी जेह्दे च सालीग्राम भगवान निकले। बोलो सालीग्राम भगवान की जय। गंडकी नदी च साक्षात भगवान सालीग्राम दी उत्पत्ति। एह् नेपाल च नदी बगदी। राजा भरत राजपाट छोड़ियै ते चोरी इक जंगल दे विच उठी गेआ। गंडकी नदी दे किनारे इक कक्खें दी कुल्ली पाई। यकदम एड्डे सुख छोड़ी ओड़ने। दिक्खो, सुन्ने दे रथ पर फिरने आह्ला राजा, सुन्ने दे रथ पर चलने आह्ला राजा, सुखे दा त्याग करियै इक कक्खे दी कुल्ली च बेहियै ते माला फड़ियै भगवान दे नाम। इसदा मतलब भगवान दे नाम च स्वाद बड़ा, मजा बड़ा। जिसी भगवान दा नाम दा स्वाद पेई जंदा, ओह् दुनिया दे स्वाद छोड़ी ओड़दा। ते जिसी लोकें दे स्वाद पेदे न, उसी भगवान दे नाम च स्वाद नहीं औंदा। नाम विच भी इक स्वाद ऐ। जेह्ड़े नाम जपदे, उ'नेंगी इन्ना मजा औंदा, इन्ना मजा औंदा नाम दे विच कि ओह् खाना पीना भुल्ली जंदे। राजे भरत ने घर छोड़ेआ ते कक्खें दी कुल्ली पाइयै ते राम राम जपन लगी पे। सवेरे उट्ठे, दिक्खेआ ते राजा नहीं। मंत्री तुप्पा दे, सारे तुप्पा दे राजे गी, राजे दा कोई पता गै नहीं कुत्थै गेआ। कैली राजा चोरी नट्ठा कि राजे ने सोचेआ जे सनाइयै जन्ना ते मिगी कुसै ने जान नहीं देना ते मेरा समां बर्बाद जाग। चंगे बंदे गी कोई जान दिंदा ऐ? जेह्ड़ा कम्म करने आह्ला बंदा ऐ, उसी लोक, तुस बी इन्ना चिर गै घर आह्लें गी अच्छा लग्गा दे ओ, जिन्ने चिर थुआड़ियां लत्तां चला दियां। एह् बी तुसेंगी दस्सी ओड़ना में। जिन्ना चिर तुस दौड़ी दौड़ियै कम्म करियै देआ दे ओ, घर आह्लें गी शैल लग्गा दा। जिस दिन थुआड़ियां लत्तां जवाब देई गेइयां, ते घर आह्ले बी तुसेंगी हैनी बलाना। फिर बस खट्टा पर बेहियै पक्खी झोलदे रौह्ना, मक्खियां लुआंदे रौह्ना। पुच्छेओ जेह्ड़े रोगी लोक न उ'नेंगी। रोग लग्गने कोला पैह्ले पैह्ले कुछ करी लैओ। जिस दिन शरीर रोगी होई गेआ, उस दिन सुआह् रोने दे कक्ख नहीं लग्गने। जिसलै बंदा बमार होंदा ते दो त्रै दिन लोक बड़े बड़े तौले केले दे लफाफे लेइयै औंदे। दो त्रै दिन जिसलै दिखदे बमारी लम्मी होई गेई ते कोई लागै नहीं औंदा, सुआह् मक्खियें दे। इस करियै इन्ना चिर गै तुस शैल लग्गा दे ओ घर आह्लें गी, जिन्ना चिर तुस कम्म करियै देआ दे ओ। जिस दिन थुआड़ियां लत्तां जवाब देई गेइयां, उस दिन इ'नें गै तुसेंगी बलाना छोड़ी ओड़ना महाराज। तुस दिखदे निं ऐ, जि'यां जि'यां बंदा बुड्ढा होंदा जंदा, ओह्दी खट्ट बाह्र होंदी ऐ। दिखदे निं ऐ तुस? पैह्ले खट्ट अंदर कमरे च होंदी, फिर ओह्दी बुड्ढे दी खट्ट लाबी च औंदी, जिसलै लाबी च बी बरांडे च आई जंदी, ते बरांडे च बी चल डंगरें आह्ले कमरे च। बाह्र कड्ढा दा परमात्मा उसी, भाई दफा हो बाह्रा गी, पर फिर बी नेईं मन्नेआ जा। तो मैं सना दा हा कि उस्सै समें भरत ने कुसै गी सनाया नहीं, चोरी नट्ठी गेआ। कैली कि जे सनाइयै जन्ना ते लोकें मिगी जान गै नहीं देना, घर आह्ली गै नहीं जान देना। चंगे बंदे गी कौन जान देआ दा महाराज जी? इस करियै भजन करी लैओ, जिन्ना चिर लत्तां ठीक न भजन करी लैओ। इक दिन लत्तें जवाब देई ओड़ना। अजकल महाराज जी कुड़ियां होंदियां पढ़ी लिखी दियां, जेह्ड़ियां लाड़ियां बनदियां पढ़ी लिखी दियां, कोई बीएससी, कोई बीएड, कोई एमएससी, पढ़ी लिखी, भांडे च मैल नहीं रौंह्दी। ते मम्मी फड़दी फिर पराली दा गड़ूसा, सुआह् लैंदी ते लगदी भांडे रगड़न। एह् चलाक न महाराज जी। ते राती भामें पीड़ा कन्नै करलांदियां न। मैं सना दा हा, उस्सै समें भरत ने गंडकी नदी दे किनारे, गंडकी नदी दा नांऽ लैने कन्नै पाप धुची जंदी। गंडकी नदी इक ऐसी नदी ऐ जिदा जीभा पर नांऽ लैने कन्नै गै पापें दा नाश होई जंदा। क्योंकि गंडकी नदी भगवान रौंह्दे न। एह् जेह्ड़े सालीग्राम भगवान ने, गंडकी नदी च रौंह्दे न। गंडकी ने साल ते फिर भगवान गी अपने हिरदे च रक्खे। आखदे राजा गंडकी नदी दे किनारे कक्खें दी चुल्ली पाइयै राम, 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 राम कर लगी पेआ। मता चिर राम, राम जपदा रेहा, मता चिर। राम, राम जपदे मता चिर होई गेआ, लेकिन भगवान दी माया ने अजें भी पीछा नहीं छोड़ेआ। ये बड़ी बलवान है महाराज। इक दिन राजे ने मते चिरा बाद अक्खां खोलियां। जिसलै अक्खां खोलियां ते राजा केह् दिखदा, सामने नदी दे कंढे इक हिरनी पानी पिया दी, गर्भवती हिरनी। गर्भवती हिरनी पानी पिया दी। राजे दी नजर उस हिरनी उप्पर गई। हिरनी बड़ी सैल होंदी। हजारां साल तप करियै हिरनी पर जि'यां नजर गई, ओह् हिरनी नहीं ही, भगवान दी माया। आखदे जिसले हिरनी पानी पिया दी ही, उस जंगल च इक शेरा ने भब्ब मारी। जि'यां शेरा ने भब्ब मारी, हिरनी शेरा कोला डरदे छलांग मारियै नदी टप्पन लगी। जोर लग्गा, बच्चा कंढे डिग्गी गेआ, हिरनी पानिया च डुब्बियै मरी। मां मरी गेई ते बच्चा कंढे पेदा। राजा दिक्खा दा। राजे ने सोचेआ, इस बच्चे दी मां मरी गेई ऐ, हून मेरा फर्ज बनदा इस बच्चे गी पालना। अच्छी गल्ल ऐ, पालो, लेकिन मना च नहीं बसाओ, मना च राम गी रक्खो। जो कुछ मना च होग, उद्धर गै जन्म होग। राजा कुल्ली च उट्ठेआ, उस हिरनी दा बच्चा चुक्कियै ते कुल्ली च लेई आया। सुनेओ कथा, अंत समें जिद्धर थुआड़ा ख्याल होग, उद्धर गै तुसेंगी चोला मिली जा। राजा भरत सारी उम्र राम राम जपेआ ते हिरन बनी गेआ। ते अजामल पापी ने सारी उम्र पाप कीते, अंत समें भगवान दे घर उठी। एह् मन्नने आह्ली गल्ल ऐ। अजामल ने जन्म कोलू लेइयै मरण पर्यंत पाप कीते, अंत समें भगवान दे घर चली गेआ। ते राजे भरत ने सारी उम्र राम राम जपेआ ते अंत समें हिरन बनी। कैली कि मरदे होई जिद्धर थुआड़ा ख्याल होग, उ'ऐ चोला तुसेंगी परमात्मा ने देना। एह् चेता रक्खेओ। कुतै कुत्ते बिल्ले च ख्याल निं होवे थुआड़ा। ख्याल राम कृष्ण दे चरणें च होना। राजा भरत उस हिरना दे बच्चे गी चुक्कियै कुल्ली च लेई आया, उसी कन्नै सुआला दा, दुद्ध पलाया दा, हरे हरे पत्ते त्रोड़ियै खला दा, "मेरा हिरन, मेरा हिरन।" राम राम दी माला सुड़की गेई ते हिरन हिरन दी माला जपोंदा ई। माला केह् ऐ? माला ओह् ऐ जेह्ड़ा मन जपे। अगर तुस हत्था कन्नै माला जपा दे ओ, मन थुआड़ा दाएं बाएं खज्जल होआ दा, ते ओह् भजन निं ऐ, उसी भजन निं आखदे। भजन ओह् ऐ जेह्ड़ा मन कन्नै जपेआ जाए, क्योंकि मन दा रिश्ता परमात्मा कन्नै। मन तू जोत स्वरूप है, अपना मूल पहचान। राजा राम राम आखना छोड़ी बैठा ते हिरन हिरन जपन लगी पेआ। मना च हिरन बस्सी गेआ ना, जि'यां जि'यां हिरना दा बच्चा बड्डा होंदा जा दा, राजे दे मना च बसदा जा दा। हाय हाय हाय, राम निकली गेआ ते हिरन बस्सी गेआ। कैसी माया भगवान दी महाराज, कैसी माया भगवान दी। कि'यां सुड़केआ जाग इस माया गी? एह् सुड़केआ जंदा तां जे निरंतर सत्संग मिलदा ऐ। आखदे एह् कथा निं ऐ, एह् सानू जगाने लेई कथा ऐ। इक दिन हिरन बड्डा होई गेआ, ओह् कुतै चरदा चरदा हिरनें दे झुंडे च मिलियै ते दूर चली गेआ, वापस निं आया। जिसलै हिरन वापस नेईं आया ते राजे गी हिरना कन्नै इन्ना मोह होई गेदा हा, इन्ना मोह होई गेदा हा कि राजा हाय हिरन, हाय हिरन, हाय हिरन करदा हा। अड़ेआ, जे तू हिरना कन्नै इन्ना प्रेम करना ते अपने बच्चे कैह्ली छोड़ी आया तू? सोच करो, जे तू हिरना कन्नै इन्ना प्रेम करना ते अपना टब्बर की छोड़ेआ तू? तू अपनी पत्नी छोड़ी, अपने बच्चे छोड़े, अपना राजपाट छोड़ेआ, अपने रिश्तेदार संबंधी छोड़े ते हिरना कन्नै रिश्ता बनाई लेआ। सावधान रौह्ना चाहिदा, अपने मन आह्ले पासै दिखदे रौह्ना कि मेरा मन जेह्ड़ा ऐ, कुस पासै झुकाव ऐ एह्दा। जिस पासै थुआड़े मन दा झुकाव होग, ओह् जन्म तुसें अग्गें लब्भना। एह् चेता रक्खेओ। पैह्ले मन गी टटोलो कि मन कुत्थै फसे दा साढ़ा। ऐसा निं होवे कि मन साढ़ा कुतै दाएं बाएं फसे दा होवे, जिद्धर फसे दा उद्धर जन्म लब्भी जाना। जेह्ड़े योगी संत लोक न, ओह् मन गी दिखदे रौंह्दे न कि मन कुत्थै ऐ, मन कन्नै राम जपना। आखदे उस्सा समें हाय हिरन, हाय हिरन करदा करदा राजा मरी गेआ। सुनेओ कथा, पूरे भारत देश दा राजा, चक्रवर्ती राजा, हिरना दा चिंतन करदे करदे मरेआ। अगला जन्म परमात्मा ने उसी हिरना दा देई ओड़ेआ। अड़ेआ, हिरन बनने लेई तू राजपाट छोड़ेआ हा, हिरन बनने लेई तू अपना परिवार छोड़ेआ हा, हिरन बनने लेई तू कक्खें दी कुली च रेहा हा। तां में आखना, पैह्ले अपने मन गी दिक्खो। मन साधु बनग ते गल्ल बननी, तन साधु बनियै कक्ख निं बनना। केइयें दे तन साधु न ते मन जेह्ड़े न ओह् इन्ने लालची न कि कोई स्हाब निं। भिखारियें कोल बी भैड़े। जेह्दा मन साधु बनियै ओह् साधु ऐ महाराज। मन रंगना। इस करियै ओह् मन राजा मरने दे बाद हिरन बने। जिसलै हिरना दा चोला मिलेआ ना, ख्याल एह् होना चाहिदा। इस करियै मरदे होई जित्थै थुआढ़ा ख्याल होना, ओह् चोला लब्भना तुसें। कुत्थै पूरे भारत देश दा राजा ते कुत्थै हिरन। हिरन बनने लेई थोड़े आया हा राजा राम राम जपन। हिरन बनी गेआ, पर हिरना दी योनि बिच उसी पिछला जन्म चेता रेहा। ओह् जेह्ड़ा भजन कीते दा हा, ओह्दा प्रताप ऐ ही। हिरना दी योनि च उसी पिछला जन्म चेता हा। हिरना दी योनि च ओह् राजा बड़ा पछतांदा, बड़ा पछतांदा। असें बी पछताना इक दिन। अज्ज नेईं ना अस पछता दे, अज्ज मनुक्ख जन्म मिले दा नेईं पछता दे। इक दिन जिसलै मनुक्ख जन्म खुची जा, रस्से पेइयै, कुरली पर बज्जियै, ते उसलै पछताना असें। राजा हिरना दी योनि च प्रायश्चित करा दा। केह् आखा दा? भगवान, मी ठगेआ गेआ, ठगेआ गेआ। तेरी माया ने मिगी ठगी लिया भगवान। राजा हिरना दी योनि च कादसी दा व्रत रखदा, कक्ख नहीं खंदा उस दिन, पानी भी नहीं पींदा। हिरना दी योनि च राजा शिवरात्रि दा व्रत रखदा। शरीर हिरना दा, विच आत्मा राजे दी। हिरना दी योनि विच राजा जन्माष्टमी दा व्रत करदा ऐ, कादसी दा व्रत करदा ऐ, कुछ नहीं खंदा, सारी दिन जंगलें च पेदा रौंह्दा, राम राम करदा रौंह्दा। केह् आखदा, भगवान, इक बारी मिगी मुड़ियै मनुक्ख बना, इक बार, इक चांस दे मिगी। क्योंकि मनुक्ख जन्म दे बगैरा भजन होंदा गै। बाकी योनियां भोग योनियां न, इक मनुक्ख जन्म ऐसा जेह्ड़ा भजन करने लेई लभदा। हिरना दी योनि च राजा भगवान गी आखदा, भगवान, इक बारी मिगी मनुक्ख बना मुड़ियै, इक चांस देई ओड़ मिगी। अग्गूं मी कुसै कन्नै ना प्रेम करङ, ना कुसै कन्नै मोह करङ। इक चांस दे मिगी परमात्मा। हिरना दी योनि च कुछ नहीं खंदा, बस कल्ला रौंह्दा, जंगलें च पेदा रौंह्दा, सुक्के पत्ते खाइयै कुतै गुजारा करी लैंदा। सोचदा अग्गें गलती कीती दी, हून गलती नहीं करनी। आखदे इक दिन ओह् हिरन मरेआ। जिसलै हिरन मरेआ ना, मनुक्ख हा ते ख्याल हिरना च हा, हिरन बनी गेआ। हिरना दी योनि च हा ते ख्याल मनुक्ख च हा, फिर परमात्मा ने उसी मनुक्ख बनाया। तीसरे जन्म च ओह् राजा इक ब्राह्मण दे घर जन्म होआ। ब्राह्मण दे घर पैदा होया। पैह्ले राजा भरत हे, जिसने ब्राह्मण दे घर जन्म लिया ते बनी गेआ जड़ भरत। ब्रह्म ज्ञानी, इक नंबर दा ब्रह्म ज्ञानी। जेह्ड़ा ब्रह्म ज्ञानी होंदा, ओह् परमात्मा गै होंदा। परमात्मा च ते ब्रह्म ज्ञानी च रत्ती अंतर नहीं होंदा। ब्रह्म ज्ञानी जींदा गै अपना शरीर छोड़ी बैठे दा होंदा। जिसलै ओह् ब्राह्मण दे घर जम्मेआ, सुनेओ कथा, तीसरे जन्म च, ते उसी पिछले दो जन्म चेता हा अपना। उन्नै आखेआ, इस जन्म च मी ना कुसै कन्नै प्रेम करङ, ना कुसै कन्नै मोह करङ, ना कुसै कन्नै वैर, ना कुसै कन्नै प्रेम, मी कुसै कन्नै नजरां बी नेईं मलांग, नजरां बी नेईं कुसै कन्नै मलांग, क्योंकि कोई भी मूर्ति मेरे अंदर नहीं बसी आई, कोई भी संसार दी मूर्ति मेरे अंदर नहीं बसे, मेरे अंदर सिर्फ गोविंद बसे, मेरे अंदर सिर्फ कृष्ण बसे। कृष्ण दे सिवा दूई चीज मेरे अंदर रवे गै नहीं। केह् करदा हा, जिसलै ब्राह्मण दे घर पैदा होया ते सारें कोलू निक्का हा। जेह्ड़े बड्डे भ्राऽ हे, ओह् पढ़ी लिखियै ते नौकरियां लग्गी। एह् सारें कोलू निक्का हा। पिता पंडित हे। पिता ने सोचेआ, बड्डे ते पढ़ी लिखियै नौकर होई गे न, चलो एह् सारें कोलू निक्का ऐ, इसी भी पंत बनाई ओड़ना ते अपने आह्ली बदेसर इसी देई ओड़नी, एह्दा गुजारा होई जाग। ते ओह् दो जन्म दा ज्ञानी ही। पिता ने केह् करना? पिता ने आखेआ, पुत्तर, पढ़ गायत्री मंत्र। सोचन लगा, जे अज्ज में गायत्री मंत्र पढ़ी लेआ ते कल मेरे पिता ने मिगी ब्याह आह्ले मंत्र पढ़ाई ओड़ने, चबरीं आह्ले मंत्र पढ़ाई ओड़ने, ते मी फिर रेहा लोकें दा दान गै कट्ठा करना। फिर फसी गेआ में संसार च। एह्कड़ा जन्म में बर्बाद नहीं करना, ना में पढ़ना, ना में कुछ करना। इस जन्म च सिर्फ मैं राम राम। महाराज जी, पिता ने ढिल्ल मारी ओड़ी पढ़ाने दी, केईं स्कूलें च पाया, लेकिन इक अक्खर नहीं पढ़े। जे ते तुसें भगवान गी पाना ना, ते फिर पढ़ने दी लोड़ नहीं। ते जे तुसें कोई बिजनेस करना, नौकरी करनी है, ते फिर पढ़ने पौना। इक अक्खर नहीं पढ़ेआ, गायत्री मंत्र भी नहीं पढ़ेआ। पिता ने ढिल्ल मारी ओड़ी, नहीं पढ़ेआ। ज्ञानी होआ, अनपढ़ रेहा, अंदरों अंदरी राम राम जपदा रौंह्दा। कुसै गी पता नहीं कि राम राम जपदा। एह् जेह्ड़ी भक्ति ऐ, कोई दस्सने आह्ली चीज थोड़े ऐ। जेह्ड़ी लोक दखावे दी भक्ति ऐ, ओह् लोकें च रौह्नी ऐ, ओह् भगवान दे घर नहीं पुज्जनी। भक्ति ओह् भगवान दे घर पुज्जनी ऐ, जेह्ड़ी कुसै गी पता गै नहीं लग्गे कि तुस राम राम जपदे ओ। जेह्ड़े असली महापुरुष होंदे, बिल्कुल सिंपल सादे होंदे, कोई पहचानी नहीं सकदा उ'नेंगी, क्योंकि उ'नेंगी लोड़ गै नहीं होंदी वाह वाह दी, मान सम्मान दी। जि'यां साढ़े शोक होर दिक्खो, भजन च बैठे दे न, रब दा नांऽ लै, कोई मतलब नहीं। कुतै आवा दे नहीं हे, ओह् मी कुतै प्रार्थना करी उ'नें इत्थै बड़ा बठाया। महां, "महाराज, दर्शन गै देओ कुसै गी।" ऐसे दर्शन करने कन्नै गै कल्याण होई जंदा। नहीं ते ओह् कुत्थै आवा दा? फिर मेरा केह् कम्म ऐ? राम राम जपने आह्ला आखदे पढ़ेआ गै नहीं, पर जड़ बनी ऐ। केह् करदा हा? सुनेओ कथा जड़ भरत दी। जिसलै पिता ने पढ़ाया, नहीं पढ़ेआ, कुछ नहीं पढ़ेआ, ते महाराज जी, इक दिन पिता आखन लगा, "बच्चू, रुट्टी कुत्थूं खागा?" ते गड़ाका मारियै हस्सेआ। जेह्ड़े संत होंदे ना, उ'नेंगी रुट्टी दा फिकर नहीं होंदा, उ'नेंगी लाने खाने दा फिकर नहीं, उ'नेंगी पता जिन्न भेजे दा ना, उन्न बंदोबस्त करना। ओह् ते पत्थरें च कीड़े पाला दा महाराज जी। इक दिन पिता भी मरी गेआ, मां भी मरी गेई, गल्ल आई गेई भरजाइयें उप्पर ते भ्राएं उप्पर। भरजाइयें भ्राएं उप्पर गल्ल आई गेई। जे रुट्टी खान बौंह्दा हा ते खाई खाइयै रजदा गै नहीं। भरजाइयें भी जो बासी रुट्टी होनी, बेही रुट्टी होनी, अग्गें धरी ओड़नी, उ'नें खाइयै मस्त रौह्ना। कुसै कन्नै कोई गिला शिकवा नहीं। सुआदें दा ते उसी पता गै नहीं कि सुआद केह् होंदे। भरजाइयें जो कुछ अग्गें बेहा बूहा धरना, खाइयै मस्त रौंह्दा। रुट्टी घर खानी ते खाई खाई रज्जना नहीं, ते कम्म लोकें दे करने, कम्म लोकें दे करने, पैसा कुसै कोलू नहीं लैना, कुसै कोलू कुछ नहीं लैना, कम्म लोकें दे करने, रुट्टी घर खानी। जिन्न आखना ओह्दे कम्म करी ओड़ने। इ'यां जड़ जेहा बनियै बोलदा नहीं, अंदरों अंदरी राम राम जपदा रौंह्दा हा। लोकें ओह्दा नांऽ जड़ भरत पाई ओड़ेआ। जड़ नहीं है, ब्रह्म ज्ञानी। ब्रह्म ज्ञानी गी जड़ गै होंदी। ब्रह्म ज्ञानी गी ते जड़ गी पहचानना मुश्किल है। उस्सा समें महाराज जी, जि'यां इक दिन भरजाइयें चुगली लाई भ्राएं कन्नै, उ'नें आखेआ, "कम्म लोकें दे करदा, रुट्टी घर खंदा ते खाई खाइयै रजदा गै नेईं। जिसलै खान बेही जाना, नांह करनी गै नेईं। खान बैठे दे खरे 70 फुलके खाई ओड़े।" जड़ ते है। भरजाइयें चुगली लाई भ्राएं कन्नै। भ्राएं आखेआ, "ओ भ्रा मेरेआ, तू इ'यां कर, चुप करियै ते तुगी गवां रक्खी दिन्ने आं। चलो, दुद्ध गै घरा दा होई जाग, गवां गै चारी ओड़ा कर, पट्ठे गै पाई ओड़ा कर।" ते नांह ते करदा गै नेईं, बोलदा ते है गै नेईं, राम राम जपदा रौंह्दा। भ्राएं गौशाला रक्खी दित्ती, गवां रक्खी दित्ती। मना च सोचन लगा, जे गौशाला रक्खी ते कल इ'नें मिगी योग बी रक्खी देनी हल बाह्ने वास्तै। पैह्ले दिन गवां चारन गेआ, पैह्ले खेतर जुआड़ेआ अपना ते फिर जुआड़ेआ लोकें दा। अजें गवां चारियै घर नेईं ही आए दा ते लाह्मे आह्ले घर आई गे। भ्रा ने एह् गल्ल आखी, जिसलै भ्राएं गी लामा आया, भ्राऽ आखन लगे, "भ्राऽ, तूं गवां बी बेची ओड़ ते खलासी कर।" दूए दिन भ्राऽ आखन लगे, "चल यार, हून कुतै धन लाना ऐ ते तूं कुतै गुट्ठां गै गुड्डी आ, जमीना च कुतै बन्ना गै पाई आ, खाली गै कड्ढी आ कुतै, केही लेइयै चली जा पैली च।" सोचन लगा, "जे सैल खाली कड्ढी, गुट्ठां गुड्डियां ते इ'नें मिगी कम्म लाई लैना।" ओह् खेतरा दे बिच बड्डे बड्डे खूह् कड्ढी आए, पूरा खेतर जुआड़ी आए। जिसलै भ्राऽ खेतर आह्ले पासै दिक्खे, पूरा खेतर जुआड़े दा, उ'नें आखेआ, "भ्राऽ, तूं केही बी छोड़ी ओड़, तूं पैली अ'ल्ल निं जाना।" सोचा दा, "में भजन करना, में कुछ निं करना, अग्ग लग्गे जमीना, मी केह्ड़ा कन्नै कुछ लेइयै, मेरा शरीर निं मेरे कन्नै जाना, ते मी कैह्दे लेई कलावे मारां? जिन्ने बंदा कलावे मारग, इन्ना मुड़ी मुड़ियै बापस औग।" आखदे त्री बारी इक दिन भ्राऽ आखन लगे, "कनक बीजी दी ऐ, मड़ा कुतै चिड़ियां गै डुआई ओड़ा कर, चिड़ियें सारा बीऽ खाई ओड़ेआ, बेह्ला रौह्ना, कुतै चिड़ियां गै डुआ।" खेतरा च गेआ, बन्ने पर बेहियै सोचन लगा, "जे भी चिड़ियें कामें गी कुछ पाई निं सकदा ते डुआने दा केह् हक ऐ?" गल्ल बी स्हेई ऐ, जे भी पाने जोड़ा निं ते डुआ गै। बन्ने बेहियै पूरा खेतर चिड़ियें कोलू फलाई ओड़ेआ। जिसलै भ्राऽ गे, बन्ने पर सुत्ते दा, राम राम जप्पा दा, चिड़ियां चुगा दियां। उ'नें आखेआ, "यार, तूं बन्ने बेहियै चिड़ियां कां निं डुआ दा?" उ'न्नै आखेआ, "जी, में पाई निं सकदा ते डुआं गै निं।" महाराज जी, घरा आह्ले कड्ढी ओड़ेआ घरा। भ्राएं भरजाइयें उसी घरा कड्ढी ओड़ेआ। आखन लगे, "जा, दफा होई जा, दिक्खने आं तूं कुत्थूं रुट्टी खन्ना।" जिसलै भ्राएं भरजाइयें घरा कड्ढेआ ते दुखी थोड़े होआ ओह्, हसदा हसदा जा। संतें गी केह्दा फिकर होंदा महाराज? संतें गी कोई रुट्टी दा फिकर थोड़े होंदा। ओह् जित्थै जंदे रुट्टी उं'दे कन्नै चला दी होंदी। रुट्टी देने आह्ला ते रब्ब होंदा महाराज, अस थोड़े कुसै गी कुछ खला दे। रुट्टी देने आह्ला परमात्मा। जिसलै बंदा भगवान दा भजन करे ते कोई रुट्टी दी कमी रौंह्दी? रुट्टी दी छोड़ियै कुसै चीजा दी बी कमी निं रौंह्दी उसी। भगवान आखदे, "तू मेरा नांऽ लै, तुगी में मूल्यवान बनाई ओड़ङ, कुतै लेइयै ते दिक्ख मड़ा। तू ड्रामे करना छोड़, मेरा भगत बनी जा।" जेह्ड़ा भजन करदा, उसी रुट्टी दी कमी रौंह्दी? उसी परमात्मा कुसै चीजा दी कमी नेईं रौंह्दी। हून साढ़े अल दिक्खो, अस बेशक भजन थोड़ा गै करा दे आं, जि'यै लेआ बी करा दे आं, कोई रुट्टी दी कमी ऐ? शैल खा दे लोकें कोल, नेईं ते मेरी थाली चैक करी लैएओ ते अपनी बी चैक करी लैएओ। थुआढ़ी ओह् बी आलू होने ते मेरे आह्ली थाली च जरूर दो त्रै सब्जियां होनियां, कन्नै सलाद बी होना। तुसें सच्च दस्सेओ, सलाद लभदा ऐ? झूठ निं मारेओ, सच्च दस्सेओ। उ'ऐ गरगला दा अचार ऐ। तुसें तां सना दा, भगवान दे भजन करने आह्ले गी कोई कमी निं ऐ महाराज। जिसलै घरै आह्लें कड्ढी ओड़ेआ, हसदा हसदा जा दा हा, खेतरा च चली गेआ, मैले जे कपड़े पाए दे, फट्टे जे दे, राम राम जपदा हा, कुसै गी पता निं ही कि राम राम जपदा। जेह्ड़े राम राम जपदे, ओह् कुसै गी दसदे हैनी कि अस राम राम जपने। खेतरा बिच कुतै मूलियां खा दा, कुतै गोंगलू खा दा, कुतै गाजरां खा दा, कुतै गन्ने चूपियै गुजारा करी लै दा। कुसै कन्नै कोई गिला शिकवा निं महाराज जी। जो भगवान ने प्रसाद देना, ओह् खाई लैना। त्रै ब्राह्मण हां, सराधे दे दिनें चंगा रज्ज लगदा। सराधे दे दिनें ते कोई टुट्टे भज्जे दा ब्राह्मण होवे, ओह्दी बी कदर होई जंदी। नेईं ते सच्च दस्सां, सराधे दे दिनें लोक ब्राह्मणें गी तुपदे फिरदे महाराज। ब्राह्मण बी उसलै इ'यां, मतलब, नखरे करदे, "हैं, मी अग्गें द'ऊं घरें आई दी ऐ।" ओह् बी ना करदे कि अग्गें च'ऊं घरें मी खानी। साढ़े लाग्गे इक ग्रां, उत्थै ब्राह्मण गी रुट्टी खलाई खलाइयै गै लोकें मारी ओड़ेआ। सराधे दे दिन, सच्च आखा, जगह बनी दी, ओह्दी देहरी बनी दी ब्राह्मण दी। है हा बेचारा कोई सिद्धा जेहा। ते परोह्त हे घमैरे, दब्बे जात घमैरे। ते सिद्धा हा, सराध चला दे हे, इक घरा खाइयै रज्ज लाइयै निकले, दूए ने बांह् फड़ी लेई, "इद्धर खाई लै", उत्थै बी खाद्धी, त्रिये ने बांह् फड़ी लेई, "इद्धर खाई लै", उत्थै बी खाद्धी, चौथे घर गेआ ते उत्थै दम देई गेआ। खाई खाइयै फट्टी गै गेआ। हून ओह्दी जगह ऐ बनाई दी इत्थै देहरी। हून देहरी बनाइयै पूरे कमैर उसी मनदे, जातर करदे, मनदे। ते इ'यै लेई रुट्टी तुस निं कुसै ब्राह्मण गी खलाएओ, मत सारी उम्र हत्या लग्गी जाए तुसें। में तां सना। जय। बोलिए श्री सद्गुरुदेव भगवान की जय, श्री राधे गोपाल भगवान की जय। जे श्यामा तूं वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जे श्यामा तूं वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जे श्यामा तूं वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। श्री राधे। जट्टी आं पंजाब दी, तेरी करतूतां जानदी। जट्टी आं पंजाब दी, तेरी करतूतां जानदी। जे श्यामा तूं वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। तुसीं आखा दे कि नौमां सप्ताह ऐ, ते मिगी लग्गा दा कि पैह्ला सप्ताह कि तुहानू पता नहीं ऐ कि भगवान दे सत्संग दे विच नृत्य करना भी भक्ति होंदी इक। ते अपने अपने स्थान उप्पर सारे खड़े होइयै भगवान दे नां दी हाजरी लाओ। जय हो। जट्टां दी परीत श्यामा हुंदी बड़ी डाढी ऐ। जट्टां दी परीत श्यामा हुंदी बड़ी डाढी ऐ। तन्ने ने पोआ के रोटी पिच्छों आपे खादी ऐ। तन्ने ने पोआ के रोटी पिच्छों आपे खादी ऐ। लग जाऊ पता तैनू साडे प्यार दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जे श्यामा तूं वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। हरि बोल। तेरे हाथ का परिवार से जय हो। चोरी चोरी श्यामा तुसी मधुबन जांदे हो। चोरी चोरी श्यामा तुसी मधुबन जांदे हो। मधुबन जांदे हो ते मक्खन चुरांदे हो। मधुबन जांदे ओ जी, मक्खन चुरांदे ओ। मधुबन जांदे ओ ते मक्खन चुरांदे ओ। मधुबन जांदे ओ जी, मक्खन चुरांदे ओ। मेरे घर मक्खन चुरा के दिखा, मैं भी जट्ट आं पंजाब दी। जे श्यामा तू है वृंदावन दा, मैं भी जट्ट आं पंजाब दी। जे श्यामा वृंदावन दा, मैं भी जट्ट आं पंजाब दी। जे श्यामा तू है वृंदावन दा, मैं भी जट्ट आं पंजाब दी। जट्टां दी परीत श्यामा हुंदी बड़ी मिट्ठी ऐ। जट्टां दी परीत श्यामा हुंदी बड़ी मिट्ठी ऐ। जट्टां दी परीत श्यामा हुंदी बड़ी मिट्ठी ऐ। गन्ने दा तू साग ढोडा, रोटी आपे खादी ऐ। गन्ने दा तू साग ढोडा, रोटी आपे खादी ऐ। मैं हां दीवानी तेरे नाम दी, मैं भी जट्ट आं पंजाब दी। जे श्यामा तू वृंदावन दा, मैं भी जट्ट आं पंजाब दी। श्री राधे। चोरी चोरी श्यामा तुसी यमुना ते जांदे ओ। चोरी चोरी श्यामा तुसी यमुना ते जांदे ओ। यमुना ते जांदे ओ ते रासां रचांदे ओ। यमुना ते जांदे ओ ते रासां रचांदे ओ। पर मेरे नाल भंगड़ा पा के दिखा, मैं भी जट्ट आं पंजाब दी। जे श्यामा तू वृंदावन दा, मैं भी जट्ट आं पंजाब दी। श्री राधे। चोरी चोरी श्यामा तुसी नैना लड़ांदे ओ। चोरी चोरी श्यामा तुसी नैना लड़ांदे ओ। नैना लड़ांदे ओ ते लगन लगांदे ओ। नैना लड़ांदे ओ ते लगन लगांदे ओ। पर मेरे नाल अक्ख तू मिला के दिखा, मैं भी जट्ट आं पंजाब दी। जे श्यामा तू वृंदावन दा, मैं भी जट्ट आं पंजाब दी। जट्टियां पंजाब दी, तेरी करतूतां जानदी। जट्टियां पंजाब दी, तेरी करतूतां जानदी। जे शामां तूं वृंदावन दा, मैं भी जट्टियां पंजाब दी। जे शामां तूं वृंदावन दा, मैं भी जट्टियां पंजाब दी। जय जय राधे श्याम। हरि ओम। तो बेही जाओ, 2 मिनट दी कथा रेही ऐ। 2 मिनट लग्गने इस कथा गी, फिर एह्दे बाद च। तो जड़ भरत अंदरो अंदरी भजन करदा हा परमात्मा दा। भजन गाने कन्नै तुस थोड़ा फ्रैश होई जाओ। जेह्ड़े बोर होए दे हे ना, फ्रैश होई गे नच्चने कन्नै, भजन गाने कन्नै। तो मैं सना दा हा, जड़ भरत इक दिन इ'यां खेतरें च लेटे दा हा, लेटे लेटे दे राम राम जपा दा। जेह्ड़े इ'यै जेह् भगत होंदे ना, एह् थोड़े कोई बेहियै राम राम, लेटे दे बी, बैठे दे बी, चलदे बी, उठदे बी, हर समें उं'दा भजन होआ दा होंदा। लोकें दी नजरें च ओह् सुत्ते दे होंदे, लेकिन ओह् करा दे भजन होंदे। जड़ भरत इ'यां लेटे दा हा ते राम राम जपा दा हा। मैले जे कपड़े पाए दे, जनेऊ पेदा, स्याल लट्टा कट्टा। इक भीलें दा राजा हा, इक भीलें दा राजा, जंगली राजा हा, ते ओह् डाकू लाई लैओ। ओह् इक दिन कुसै पंडत कोल गेआ, आखन लगा, "पंडत जी, मेरा टिबड़ा दिक्खो कि मी जंगल दा राजा, मी चक्रवर्ती राजा कि'यां बनङ, मी तरक्की कि'यां करङ?" ते पंडत जी ने एह् गल्ल आखी कि जे तू कुसा मनुक्ख दी बलि देवें काली माता अग्गें, जे कोई बंदा बड्ढियै काली माता अग्गें चढ़ाएं, ते तू चक्रवर्ती राजा बनी। भीलें दा राजा आखन लगा, "जाओ, कोई बंदा फड़ी आनो।" डाकू गे, अग्गें जड़ भरत बन्ने पर बैठे दा। ओह् डाकू इसी फड़ियै लेई गे। बोलदा ते है गै नहीं, बस राम राम जपदा रौंह्दा। कुसै गी नहीं पता कि राम जपदा। हून जिदी बलि देनी होंदी, पैह्ले उसी नुहालदे, शैल कपड़े पुआंदे, गला च हार पांदे, फिर ढोल बाजे लेइयै ते माता दे मंदर जंदे। बेचारा केइयें दिनें दा भुक्खा हा, जिसलै नुहालेआ, शैल कपड़े पुआए, बड़ा सोह्ना लग्गा। फिर उसी शैल रुट्टी खलाई, रुट्टी खाई खाई रज्जा दा गै। ओह् जेह्ड़ा भीलें दा राजा सोचा दा, जिदी बलि दिंदे हे, ओह् ते म्हीना पैह्ले रुट्टी छोड़ी ओड़दा। एह् कि'यै लेहा बंदा जेह्ड़ा बलि देनी ते खाई खाइयै बी रज्जा? क्योंकि इ'यै लेह् लोक भजन करियै मौत गी जित्ती लैंदे। मौता दा डर गै निं होंदा इ'नेंगी मासा। मौत डरदी इ'नें लोकें गी। भजन च इन्ना, भजन इन्नी ओह् चीज ऐ कि मौत गी जित्ती लैंदा भजन करने आह्ला। मौत बी ओह्दा कक्ख निं बगाड़दी। आखदे जिसलै शैल रुट्टी खलाई, फिर ढोल बाजे ले, काली माता दे मोह्रे अग्गें लेई गे मंदर च। बाजे बजदे बजदे जा दे हे, हार गला च पाए दे, ते सोचा दा, इन्ने बाजे ढोल बज्जा दे, कोई नच्चा दा गै नेईं। आपूं गै नच्चन लगी पेआ। हैरान होई गे भई एह्दी बलि देनी ते इ'यै नच्चा दा। जिसलै काली माता दे मोह्रे अग्गें लेता, आखन लगे, "मुंडी नींदी कर, तेरी मुंडी बड्ढनी ते काली माता अग्गें चढ़ानी।" महाराज जी, हून देवी देवतें गी ते पता हा कि भगत ऐ, लोकें गी थोड़े पता हा, ओह् ते अंतर्यामी होंदे। जिसलै काली माता अग्गें ओह्दी बलि देन लगे, ते उन्न मुंडी ख'ल्ल कीती, हसदे हसदे आखन लगा, "शुक्र ऐ मां, कुतै इस शरीर कोलू हून मुक्त होआं।" जि'यां प्रार्थना कीती, काली माता दी मूर्ति चों सच्चे दी काली माता प्रगट होई। ओह्दी खातर जड़ भरत दी गल्ल। जेह्ड़ा इ'यै जेहा साधु बंदा होंदा ना, ओह्दा रस्ता देवी देवता बी दिखदे न, ते इद्धरे लंघे ते अस ओह्दे दर्शन करी लैचै। काली माता सच्चे दी प्रगट होई गेई, हत्था च खप्पर फड़े दा, दराट फड़े दा, जिन्ने डाकू हे सारे बड्ढी बड्ढियै ते मुंडियां गला च पांदी जा दी। सारे डाकू मारी ओड़े काली माता ने। फिर जड़ भरत अग्गें नच्चन लगी पेई। आखन लगी, "भगता, कुछ मंगी लै।" जड़ भरत गी आखा दी, "में तेरे पर खुश आं, कुछ मंगी लै। एह् ते पापी मिगी ब्रह्म हत्या दा पाप लाई ओड़न लगे, कुछ मंगी लै।" जड़ भरत केह् आखा दा काली माता गी? आखा दा, "मिगी चाहिदा ऐ कक्ख निं।" महाराज जी, देवते आखा दे कुछ मंग ते आखा दा मिगी चाहिदा निं। बस जिसी चाहिदा कक्ख निं, उ'ऐ शैहनशाह होंदा। काली माता आखा दी, "जो कुछ आखगा ओह् मिगी देई ओड़नी।" आखा दा, "मिगी चाहिदा कक्ख निं, मिगी जरूरत गै निं कुसै चीज दी। तू अपने रस्ते जा, में अपने रस्ते जा।" जड़ भरत चली गेआ फिर खेतरें च। बन्ने उप्पर सुत्ते दा रौंह्दा हा। कोई लब्भना, कुछ खाई लैना, नेईं ते राम राम करदे रौह्ना। इक सिंधु देश दा राजा राहुगण पालकी च बैठे दा, च'ऊं बंदे ओह्दी पालकी चुक्की दी, च'ऊं बंदे पालकी चुक्की दी ते सत्संग सुनन जा दा कपिल भगवान दे आश्रम च। सत्संग सुनन जा दा हा, इक बंदा बमार होई गेआ, जिन्न पालकी चुक्की दी ही। आखन लगे, "इक बंदा कसरी होई गेआ, बमार होई गेआ, हून कोई होर बंदा फड़ी आ।" ते अग्गें दिक्खेआ ते बन्ने उप्पर जड़ भरत बैठा। उ'नें उसी पालकी च जुगड़ी लेआ, उन्न पालकी चुक्की लेई मूंढे उप्पर। हून त्रै बंदे होर हे ते जड़ भरत जेह्ड़ा ओह् भगत बोलदा ते है निं, मूंढे उप्पर राजे दी पालकी चुक्की ते टवाकियां मारा दा, कदें बेही जंदा, कदें स्टप्पे मारदा। ओह् पालकी हिलदी। राजा आखा दा, "ओ मूर्खो, तुसें निं पता कि तुसें राजे दी पालकी चुक्की दी, तुसें मौती दा डर निं ऐ?" बोलेआ निं। त्रै बंदे बोले, "महाराज, साढ़ा कसूर निं, जेह्ड़ा चौथा जोड़े दा ना, एह् कोई बेवकूफ ऐ, कदें छालां मारन लगी पौंदा ते कदें बेही जंदा, कदें टवाकियां मारदा।" फिर उ'ऐ हाल करन लगी पेआ। राजे ने पालकी चों मूंह बाहर कड्ढेआ, उन्नै आखेआ, "ओए, तुगी मौती दा डर निं ऐ? हट्टा कट्टा तेरा एड्डा शरीर ऐ, तू खंदा निं ऐ? तुगी मरने दा डर निं ऐ?" जड़ भरत ने सोचेआ, सारी उम्र बोलेआ निं ही, अज्ज बोलने पौना, अज्ज बराबर दी सट्ट, अज्ज बोलने पौना। कैह्ली कि एह् बी राजा ते में बी राजा। सारी उम्र बोलेआ निं ही जड़ भरत, अज्ज बोलेआ। जड़ भरत पालकी चुक्की दी मूंढे उप्पर, कन्नै कन्नै ज्ञान दिंदा जा दा, सत्संग सनांदा जा दा। केह् आखा दा? आखा दा, "ओ राजा, तू एह् गल्ल आखी कि तू खंदा निं।" राजा, शरीर खंदा, आत्मा निं खंदी। ते तू एह् गल्ल आखी कि तुगी मौती दा डर निं। राजा, शरीर मरदा, आत्मा ना मरदी। ते तू एह् गल्ल आखी कि तू एड्डा हट्टा कट्टा मुट्टा। उन्नै आखेआ, "राजा, मुट्टा शरीर होंदा, पतला शरीर होंदा, आत्मा बिच इक जैसी होंदी।" महाराज जी, जिसलै आत्मा परमात्मा दी उन्न गल्लां कीतियां ना, राजा राहुगण फटोफट पालकी चों बाहर निकलेआ, जड़ भरत दे पैर फड़ी ले। उन्नै आखेआ, "ओह, एह् भगवान दी बी जुगड़ी लेदा बिच।" अज्ज पैह्ली बारी बोलेआ हा जिंदगी च। राजा राहुगण हत्थ जोड़ियै खड़ोई आखदा, "महाराज, अपना परिचे देओ, तुस कौन हो? तुस सुखदेव मुनि ते निं ऐ, तुस दत्तात्रेय भगवान ते निं ऐ अवधूत, तुस कपिल भगवान ते निं ऐ, तुस कौन हो जेह्ड़ा डायरैक्ट गै आत्मा परमात्मा दियां गल्लां करन लगी पेआ?" जड़ भरत ने आखेआ, "देश दा राजा ते मैं इक पूरे भारत देश दा राजा।" सिंधु देश भारत देश दी इक स्टेट ऐ। तू इक स्टेट दा राजा ते मी पूरे भारत देश दा राजा। अज्ज दिक्खी लै भ्रा मेरेआ, मी पालकियां ढोआ ना ते तेरा केह् हाल होग? अज्ज मी पालकियां चुक्कियै फिरा ना, ते तेरा केह् हाल होना? उन्नै आखेआ कि आत्मा परमात्मा दी गल्ल करा दे ओ तुस। उन्नै आखेआ, त्रै जन्म होआ ही खज्जल होंदे। खानदानी घरा च पैदा होए दा। मेरा प्यो बी संत हा, मेरे 90 भ्राऽ बी संत हन। खानदानी घरा च पैदा होए दा। अज्ज ताड़ी आत्मा परमात्मा दा थोड़ा थोड़ा पता चलेआ ऐ। ते तुगी पालकी च बेहियै कुत्थूं रब्ब लब्भी आए? राजा सुन, जिनें लोकें गी तू पालकियें च जुगड़े दा ऐ, इक दिन तुगी इनें लोकें दियां पालकियां चुक्कने पौनियां। ते नमीं भाजी चाढ़ा दा, जा दा सत्संग बिच ते बैठे दा पालकी दे बिच। सत्संग च जाना होवे ते अभिमान गी छोड़ियै जाना, क्योंकि सत्संग जेह्ड़ा ओह् परमात्मा दा घर होंदा। सत्संग बिच जे कोई घमंड लेइयै जाए ते कुछ भी प्राप्त नहीं करदा। जेह्ड़े जड़ भरत ने अक्खां खोह्ली ओड़ियां महाराज जी दियां। जेह्ड़े सत्संग सनाया ना, राजे राहुगण ने उसी गुरु बनाया। आखन लगा, "महाराज, मिगी दस्सो कि इक गृहस्थी बंदा कि'यां परमात्मा गी पाई सकदा ऐ?" जड़ भरत गी पुच्छेआ। उन्नै आखेआ, "गृहस्थी बंदे ऐ, परमात्मा गी पाना सब तों आसान ऐ गृहस्थी बंदे वास्तै। अगर ओह् रोज, नित्त रोज पंज जग करे, ते गृहस्थ बिच रेही के ओह् परमात्मा गी पाई सकदा ऐ। पंज जग रोज करने चाहिदे हर गृहस्थी बंदे ने, क्योंकि पंज जग कैह्दे लेई करने पौंदे? ते जेह्ड़े पंजें जगहें इंसान कोलू रोज पाप होंदा, झाड़ू मारने कन्नै पाप होंदा। जिसलै अस घर च झाड़ू मारने, केईं जीव जंतु मरदे, अग्ग बालने आं, केईं जीव जंतु सड़दे, पाप होंदा। मतलब पंज किस्म दा पाप इंसान कोलू, चक्की कन्नै पाप होंदा, चक्की च केईं जीव पीसे जंदे। पंज किस्म दा गृहस्थी बंदा रोज पाप करदा ऐ। इस करियै रोज उन्न पंज जग करने चाहिदे, जेह्दे कन्नै ओह्दा इ'नें पापें कोलू प्राश्चित होई जाए। पंज जग केह्ड़े? पैह्ली रुट्टी गौ माता गी देनी। गौ माता गी रुट्टी देने कन्नै 33 करोड़ देवता प्रसन्न होई जंदे। अस गौ दा हिस्सा बी निगली ओड़ा दे। फिर दूई रुट्टी अतिथि सेवा वास्तै रक्खनी। तो साधु ब्राह्मण दा ग्यासन कड्ढना, पैह्ले लोक कड्ढदे साधु ब्राह्मण ग्यासन। अस साधु ब्राह्मण दा हिस्सा बी निगली ओड़ा दे। फिर आखने घरा च शांति है नहीं, घरा च बेबरकती, गौ दा हिस्सा खाई ओड़ा दे, साधु ब्राह्मण दा खाई ओड़ा दे। फिर कोई जानी के कां कुत्ता जेह्ड़े होंदे, तां ओह् बी बेचारे साढ़े उप्पर हीखी लाइयै बैठे दे। उ'नें केह्ड़ी खेतियां राही दियां? चिड़ियां, कां उं'दे लेई करा करो, होम करो, श्राद्ध करो। श्राद्ध करने कन्नै पितर प्रसन्न होंदे, होम करने कन्नै देवता प्रसन्न होंदे। एह् पंज जग इंसान रोज करे ते इंसान प्राश्चित करदा रौंह्दा और भजन करियै मालक गी पाई लैंदा। जड़ भरत ने राजे राहुगण गी ज्ञान दित्ता, गुरु बने, बस प्रकट होई गेआ जड़ भरत के परमात्मा दा भगत था। पैह्ले लोक जड़ जड़ आखदे, फिर सारे ही पता लग्गी गेआ कि कोई रब्बी पुरुष है। बोलो सनातन धर्म की जय। अज्ज कथा गी इत्थै विराम। कथा, भागवत कथा इक बड़ी इक सुंदर कथा ऐ। एह् सड़ा रस ऐ एह्दे च, एह्दे च सड़ा मजा ऐ। अज्ज कथा दा तीसरा दिन होई गेआ, 3 दिन होर रेही। समें कन्नै तुसें कथा च आई जा करना। और मूल पाठ बी चला दा, साढ़े शास्त्री रमेश होर बी मूल पाठ करा दे, इद्धर साढ़े पंडित मोहित होर मूल पाठ करा दे। इस करियै हून आरती होनी, आरती कोला पैह्ले इक भजन गाना ऐ, दो टप्पे, फिर पंडित जी आरती त्यार करी लैंदे न, मैं इक भजन गाई। दिल दिया मेहरमा, दिल दिया साइयां, कदे आ साडे वेड़े। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां, तैनूं साडियां यादां नी आइयां। कदे आ साडे वेड़े, दिल दिया मेहरमा, दिल दिया साइयां, कदे आ जंगल बेला रोई, डूंगा जंगल बेला रोई, डूंगा सारा जहान वे, डूंगा सारा जहान वे। बोलो शंकर भगवान की। तो सारे खड़े होइयै भगवान दी पवित्र आरती करी लैओ। सारे जजमान अग्गें आई जाओ प्रभु दी आरती करने वास्ते। हरि ओम जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के अवगुण, भंवर वाला दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। लोभ ध्याए फल पावे, विनसे मन का। स्वामी दुख विनसे मन का। सुख संपत्ति घर आवे। श्याम सुंदर घर आवे। कष्ट मिटे तन का। जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम मेरे, शरण पड़ूं मैं जिसकी, स्वामी शरण पड़ूं मैं जिसकी। तुम बिना और ना दूजा, तुम बिना और ना दूजा। आस करूं मैं जिसकी। जय राधा कृष्ण हरे। तुम पूर्ण परमात्मा, तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर, तुम सबके स्वामी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम करुणा के सागर, तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूरख छल कामी, मैं सेवक तुम स्वामी, कृपा करो बरताओ। जय राधा कृष्ण हरे। तुम हो एक अगोचर, सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। बिस्व विध मिलो दयामय, मिलो वत्सल भाई। तुम पे मैं तुम पे। ओम जय राधा कृष्ण हरे। दीना बंधु दुख हरता, ठाकुर तुम मेरे। सेवक हम तेरे, अपने हाथ उठाओ, अपनी शरणी लगाओ। द्वार खड़ा मैं तेरे। ओम जय राधा कृष्ण हरे। विषय विकार मिटाओ, देवा, स्वामी कष्ट हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ, से प्रेम बढ़ाओ। संतन की सेवा। जय राधा कृष्ण हरे। तन मन धन सब है तेरा, स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण, तेरा तेरे आगे क्या लागे मेरा। जय राधा कृष्ण हरे। रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। 12 ज्योतिर्लिंगों की जय। सप्तपुरियों की जय। मुनि वेद व्यास की जय। मुनि सुखदेव की जय। देव ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। देव ऋषियों की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने कुलदेव महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। 33 करोड़ देवी देवता की जय। गंगा मैया की जय। भारत माता की जय। गौ माता की जय। गीता माता की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। चार वेदों की जय। छह शास्त्रों की जय। 18 पुराणों की जय। उपनिषदों की जय। समस्त तीर्थों की जय। समस्त पितरों की जय। तुलसी शालिग्राम भगवान की जय। हरि भक्तों की जय। शिव भक्तों की जय। शक्ति भक्तों की जय। दादा रघुराजे महाराज की जय। मां शक्ति जम्बा शास्त्री महाराज की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। धर्म की जय हो। अधर्म का नाश हो। प्राणियों भावना हो। ईश्वर का ज्ञान हो। जयकारा शेरां वाली दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा वीर बजरंगे हर हर महादेव। शंभो। तो सारे मिलिए।